अस्सलाम वालेकुम नाज़रीन, दिन भर की अहम खबरों के साथ पाकिस्तान लाइव में खुशामदीद और मैं हूं मारिया नसीर। मैं हूं आयशा सलमान। पाकिस्तान लाइव में बहुत सी खबरें आज हम डिस्कस करेंगे। सबसे पहले बढ़ते हैं अपनी टॉप स्टोरीज़ की जानिब और एक नज़र डालते हैं आज की टॉप स्टोरीज़ पर। तो आज की हमारी पहली खबर है पाकिस्तान लाइव में, गज़ा में जो इसराइली मज़ालिम हैं जो थमने का नाम नहीं ले रहे और अब कल से वहाँ पर ब्लैक आउट हो चुका है, इंटरनेट सर्विस मुअत्तल है और वहाँ पर सूरत हाल नहायत कशीदा है। इस पर हमने बात करनी है। जबकि दूसरी बड़ी स्टोरी हमारी पाकिस्तान लाइव की है कि इलेक्शन का मैदान सजने को तैयार हो चुका है और 28 जनवरी की तारीख भी दी गई है। इस पर तमाम जमातें हैं वो अपने इलेक्शन कैंपेन का आगाज़ भी कर चुकी हैं, उस पर भी बात करेंगे। इसके अलावा क्रिकेट की भी बात करेंगे कि वर्ल्ड कप के दिलचस्प मुकाबले जारी हैं और आज भी 2 मैचेस खेले जा रहे हैं। कल पाकिस्तान जो है वो अपना मैच साउथ अफ्रीका से हार गया था और बड़ी वजूहात और उन पर भी हम डिस्कस करेंगे कि क्या वजह थी, कहाँ पर लैग कर रहे थे। एम्पायरिंग का भी बड़ा क्वेश्चन किए जा रहे थे कि एम्पायरिंग अच्छी नहीं की थी, उस पर भी डिस्कस करेंगे। साथ ही साथ PIA का बहरान जो है वो इस वक्त शिकार है, वो इसमें शिद्दत आती जा रही है। इस पर क्या डेवलपमेंट्स हुई हैं PIA में, उस हवाले से भी बात करेंगे। लेकिन सबसे पहले हम बात करेंगे इसराइल गजा के हवाले से। बिल्कुल, इसराइल ने गजा में ज़मीनी कार्रवाई शुरू कर दी है, जिसका अल्टीमेटम दिया गया था और फाइनली शुरू कर दी गई है। इंटरनेट बंद है, वहाँ पर सरहद पर जैमर्स नस्ब कर दिए गए हैं। जबकि अक़वाम मुत्तहिदा में जंग बंदी की करारदाद कसरत राय से मंजूर किए जाने के बावजूद इसराइल ने गजा में फ़ज़ाई बमबारी के बाद अब ज़मीनी कार्रवाई भी शुरू कर दी है और फ़लस्तीनियों पर जुल्म सितम के पहाड़ ढा दिए गए हैं। अरब मीडिया के मुताबिक इसराइली फ़ौज ने गजा पर ज़मीन, फ़ज़ा और समंदर से शदीद हमले शुरू कर दिए हैं। इसराइल की जानिब से गजा का दुनिया से राब्ता मुनक़ता करने के लिए वहाँ इंटरनेट सर्विस भी बंद कर दी गई है। इंटरनेट सर्विस की बंदिश और सरहद पर जैमर्स लगा दिए गए हैं। गजा के लोगों का दुनिया से राब्ता कट गया है। रेडियो की नशरियात भी वहाँ तातुल का शिकार हैं। इसराइली फ़ज़ाई हमलों में अब तक शहीद फ़लस्तीनियों की तादाद 7,326 हो चुकी है। इस वक्त इसराइल की जानिब से हम देख रहे हैं आयशा के गजा को एक ओपन एयर जेल बना दिया गया है। इसराइल ने गजा में ज़मीनी कार्रवाई शुरू कर दी है, इंटरनेट बंद है, सरहद पर जैमर्स नस्ब कर दिए गए हैं। अक़वाम मुत्तहिदा में जंगबंदी की करारदाद कसरत राय से मंजूर किए जाने के बावजूद इसराइल ने गजा में फ़ज़ाई बमबारी के बाद ज़मीनी कार्रवाई भी शुरू कर दी है। इससे पहले भी हमने देखा कि उन्होंने कोशिश की थी इसराइल ने एंटर होने की, लेकिन हमास की जानिब से बड़ा ज़बरदस्त रद्द अमल दिया गया, जिसके बाद इसराइल जो था वो पीछे हटा। लेकिन उसके बाद इसराइल फिर भी अभी बाज नहीं आ रहा और अब भी वो अपनी कार्रवाइयों में मसरूफ़ है। अब इंटरनेट सर्विस मुअत्तल कर दी गई है, जैमर्स लगा दिए गए हैं, जिससे बाहरी दुनिया से गजा का जो राब्ता है वो मुकम्मल तौर पर कट ऑफ हो चुके हैं। और ये गैर मुल्की मीडिया रिपोर्ट कर रहे हैं। इसके साथ साथ जो अक़वाम मुत्तहिदा के कोऑर्डिनेटर हैं वो इस बात की तस्दीक कर चुके हैं कि वहाँ पर इंटरनेट सर्विस मुअत्तल है। तिब्बी अमला, सहाफ़ी और अक़वाम मुत्तहिदा के अमले को भी शदीद ख़तरात लाहक हैं। ये यूनाइटेड नेशन का कोऑर्डिनेटर कह रहे हैं। अब इस तमाम तर मामले में यूनाइटेड नेशन पर बहुत बात हो रही है कि शायद इस ज़िंदगी में या इस पूरी दुनिया में कोई इतना यूज़लेस अभी फील नहीं कर रहा और इस पर सोशल मीडिया पर टॉप ट्रेंड भी चल रहा है कि यूज़लेस यूनाइटेड नेशन का ट्रेंड चल रहा है। इस पर भी हम बात करेंगे और वहाँ पर जो सूरत हाल है वो तो हम आपको लम्हा ब लम्हा बता ही रहे हैं। इसराइल के खिलाफ जंग में ईरान और हिजबुल्लाह और तमाम हामी क़ुव्वतों को शिरकत करने के लिए आमादा करेंगे। हमास के सियासी दफ्तर के सीनियर रहनुमा मूसा की जानिब से ये कहा गया है। उन्होंने कहा है कि अमलन हालिया जंग हमास जीत चुकी है। अरब इसराइल कशीदगी की तारीख में पहली मरतबा इतनी बड़ी तादाद में इसराइली हलाक और कैदी बने। रूस और चीन समेत कई हमदर्द ममालिक ने फ़लस्तीनी आवाम की हिमायत के लिए सफ़बंदी की है और साथ ही साथ हमास रहनुमा ने मज़ीद कहा कि जंगबंदी के लिए दोस्त और बरादर अरब ममालिक से उम्मीदें बांधे हुई हैं। साथ ही साथ आपको बताएं कि हमास ने इसराइली कैदियों की रिहाई जंगबंदी से मशरूत कर दी है। हमास रहनुमा ने कहा कि गजा पहुँचाए जाने वाले इसराइली शहरियों को ढूंढने के लिए वक्त दरकार है, जिसके लिए पुरअमन माहौल की ज़रूरत है। अबू हामिद ने कहा कि गजा में इसराइली बमबारी के नतीजे में अब तक 50 इसराइली कैदी हलाक हो चुके हैं। हमास की जानिब से अब तक 4 कैदियों को रिहा किया जा चुका है। तो वो ग्राउंड रियलिटीज़ हैं जिससे आपको आगाह कर रहे हैं। फिगर्स जो इस टाइम सामने आ रही हैं उससे भी आपको आगाह कर रहे हैं कि इसराइल के खिलाफ जंग में ईरान, हिजबुल्लाह तमाम हामी क़ुव्वतों को शिरकत के लिए आमादा किया गया है और शर्त रखी गई है कि सबसे पहले वहाँ पर जंग बंदी की जाए, जिसके बाद कोई बातचीत हो सकती है। फ़लस्तीनी वज़ीर-ए-आज़म मोहम्मद अश्ती ने ख़बरदार किया है कि अगर इसराइल समझता है कि वो मज़ाहमती तहरीक हमास ख़त्म कर देगा तो ऐसा नहीं होगा। हमास फ़लस्तीनी सियासत का एक अहम हिस्सा है, उसके हुकूमत के साथ डायलॉग जारी हैं। फ़लस्तीनी वज़ीर-ए-आज़म ने कहा है कि कोई तन्हा अमन नहीं ला सकता, ना ही जंग लड़ सकता है, हमें मुत्तहिद होना होगा। इसराइली वज़ीर-ए-आज़म नेतन्याहू की हिकमत अमली है कि मग़रबी किनारे
کے ٹکڑے کر دیے جائیں. انہوں نے غزہ میں فوری جنگ بندی اور مسئلہ فلسطین کے مکمل حل کا بھی مطالبہ کر دیا ہے. یہ مطالبہ ان کی جانب سے کیا گیا ہے اور ہم دیکھ رہے ہیں کہ فلسطین کے عزم جو ہیں وہ بالکل بلند ہیں اس وقت, اور ان کے وزیر اعظم کی جانب سے خبردار کیا گیا ہے کہ اگر اسرائیل سمجھتا ہے کہ وہ مزاحمتی تحریک حماس ختم کر دے گا تو ایسا نہیں ہوگا. حماس فلسطینی سیاست کا اہم حصہ ہے, اس کے حکومت کے ساتھ ڈائیلاگ جاری ہیں. فلسطینی وزیر اعظم نے کہا کہ کوئی تنہا امن لا سکتا ہے نہ جنگ لڑ سکتا ہے, ہمیں متحد ہونا ہوگا. اسرائیلی وزیر اعظم نیتنیاہو کی حکمت عملی ہے کہ مغربی کنارے کے ٹکڑے کر دیے جائیں. انہوں نے غزہ میں فوری جنگ بندی اور مسئلہ فلسطین کے مکمل حل کا بھی مطالبہ کر دیا گیا ہے. اسی پر بات کرنے کے لیے ہمارے ساتھ ٹیلی فون لائن پر موجود ہیں نجم ثاقب صاحب ہیں, سفارتکار ہیں, سابق سفارتکار رہ چکے ہیں. بہت بہت شکریہ نجم ثاقب صاحب آپ کے وقت کے لیے. السلام علیکم. کل سے خبریں آ رہی ہیں ثاقب صاحب کہ وہاں پر انٹرنیٹ بند ہے, جس کی یونائٹڈ نیشن کے کوآرڈینیٹر نے بھی تصدیق کر دی ہے. تو عمومی طور پر جب اس طرح کی صورتحال دیکھنے میں آتی ہے, انٹرنیٹ سروس بند کر دی جاتی ہے, تو ایک تو رابطہ منقطع کرنے کی کوشش کی جاتی ہے دنیا سے, اور دوسری بہت اہم چیز کہ دنیا تک آواز پہنچائی نہیں جا سکتی ہے. یعنی فلسطینیوں کے ساتھ جو ہو رہا ہے, پہلے ویڈیوز سامنے آتی تھیں, تو یعنی اب انٹرنیٹ سروس بند ہونے کو کیا سمجھا جائے کہ وہاں پر مزید اب تباہی آ سکتی ہے کیا؟ اس سے زیادہ تباہی تو وہی ہوگی کہ جو اس وقت ہو رہی ہے اس میں تھوڑا سا بڑھاوا آئے گا. دیکھیے انٹرنیٹ کی بات جو ہے پچھلے 16 برس سے اگر ہم دیکھیں تو یہ غزہ کی پٹی محصور ہے, یعنی سیج جو ہے وہ جاری ہے. پھر جب 7 اکتوبر کو ہوتا ہے یہ حماس حملہ کرتا ہے اسرائیل پہ, تو اس کے بعد سے ہمیں سب سے پہلی جو اطلاع آئی تھی وہ یہ آئی تھی کہ اسرائیل نے انٹرنیٹ بند کر دیا ہے. اس کے بعد ہم نے دیکھا کہ پانی بند ہو گیا اور پھر ہسپتالوں پہ اور مسجدوں پہ بمباری ہو رہی ہے. پھر ابھی ہم نے جو ریسنٹلی سنا ہے کہ جی گراؤنڈ فورسز جو ہیں وہ داخل ہو گئی ہیں یعنی غزہ کی پٹی میں. یہ والی اطلاع جو ہے, ظاہر ہے کہ اسرائیل نہیں چاہے گا کہ جو وہ یعنی ظلم و بربریت ہو رہی ہے وہاں پہ, یا جس قسم کی ناانصافیوں کا مرتکب ہو رہا ہے اسرائیل, وہ دنیا کو پتہ لگے. اور یہ بھی یاد رہے کہ اس جگہ پہ جب انٹرنیٹ تھا بھی تب بھی وہاں پہ کسی یعنی رپورٹر کی یا کسی کیمرے کی وہ بڑی سخت قسم کی اور یعنی اس میں مشکلات پیش آتی تھیں, اور اس میں بلکہ یعنی ایریل ویو کے لیے بھی کوئی ایسی کوئی فیسلٹی نہیں تھی, کیونکہ چاروں طرف سے جو ہے وہ گھیراؤ ہوا ہے. فضا بھی ان کے پاس ہے پچھلے 16 برس سے, خاص طور پہ زمین بھی ان کے پاس ہے. اب یہ کہ انٹرنیٹ بند کرنا جو ہے وہ ان کے پلان کا شروع سے حصہ تھا. اب جو ہمیں اطلاع مل رہی ہے مجھے سمجھ نہیں ہے کہ کیا پوری طرح سے انٹرنیٹ بند ہوا ہے, کیونکہ اسرائیل کو اپنے بھی کچھ مقاصد کے لیے تو اس جگہ پہ انٹرنیٹ چاہیے. نجم ثاقب صاحب, وہاں پر یونائٹڈ نیشن کے کوآرڈینیٹر نے تصدیق کیا کہ وہاں مکمل طور پر انٹرنیٹ بند ہے, اور ایون یہ CNN نمائندے نے رپورٹ کی, یہ انٹرنیشنل میڈیا رپورٹ کر رہا ہے کہ ہماری جو وہاں ٹیم موجود ہے, رپورٹنگ ٹیم, ان سے رابطہ نہیں ہو پا رہا. بالکل ٹھیک بات ہے, اور اس میں جب جنگ ہوتی ہے نا تو اس پہ ہم اس طرح کے جو اخلاقی آرگیومنٹ ہیں وہ ہم دیکھ سکتے ہیں. دل ہمارا جو ہے وہ رو رہا ہے اور خون کے آنسو روئے جا رہے ہیں ادھر پاکستان میں, خاص طور پہ دنیا بھر میں جہاں پہ مسلمان ہیں. آپ اندازہ کیجئے نا کہ اگر آپ عام حالات میں ہیں اور انٹرنیٹ آپ کا 5 منٹ کے لیے بند ہوتا ہے, کیا صورتحال ڈیولپ ہوتی ہے. اور ایک ایسی جگہ پہ جہاں پہ کہ آلریڈی برسوں سے یعنی ظلم جاری ہے, وہاں پہ اب پانی بھی پینے کو نہیں ہے. اسکولوں اور کالجوں کی اور وہ جو امتحانوں کی باتیں تو چھوڑ دیں نا, اس وقت تو زندگی کی بات ہے, اور زندگی کا ایک اہم جز جو ہے وہ انٹرنیٹ ہے. اب وہ بند ہو گیا, اب کیا کریں. سوال یہ ہے کہ یہ ساری دنیا جو اس وقت دیکھ رہی ہے کہ یہ ایک ایک کر کے یعنی ظلم کی جو انتہا ہے اس کو عبور کرنے کے بعد بھی اسرائیل کا کوئی بال بیکا نہیں کر سک رہا, یہ ہو کیا رہا ہے. تو اس میں مجھے جو سمجھ آتی ہے وہ یہ ہے کہ یہ جنگ جو ہے یہ اس وقت تک جاری رہے گی جب تک کہ اسرائیل اپنے پورے مقاصد میں کامیاب نہیں ہوتا. نہ صرف یہ ہے کہ اس نے اس جگہ کو کھلا کرنا ہے اور اس میں ان کو بتانا ہے کہ جہاں تک غزہ کا تعلق ہے یا ویسٹ بینک کا تعلق ہے یا اس پورے علاقے کا جہاں پہ فلسطین رہتے ہیں, جب تک وہ یہ دنیا کو نہیں بتا لیتا کہ میرا مکمل کنٹرول ہے اور کوئی کسی قسم کا حماس یا کوئی کسی قسم کی کارروائی میرے خلاف اگر ہوگی تو میں پھر اس کا اس طرح سے اینٹ کا جواب پتھر سے دوں گا, تب تک تو یہ جنگ جاری رہے گی.
दूसरा ये है कि जो एक अच्छा नजमुल साकिब साहब, अभी जो वज़ीर-ए-आज़म है, फ़लस्तीनी वज़ीर-ए-आज़म, उन्होंने स्टेटमेंट दी है कि हमास को, अगर तो इसराइल का ये प्लान है कि हमास को ख़त्म करना है तो ये तो मुमकिन नहीं है, ये नहीं हो सकता। अभी हमास की क्या आप समझ रहे हैं कि उसकी क्या पोजीशन है? क्या वो इतना स्ट्रांग है कि जो इसराइल के मकासद हैं कि गज़ा की पट्टी को सफ़ा हस्ती से ही मिटा देने, तो आप क्या समझते हैं कि उनका अभी करंट स्टेटस क्या है और उनकी क्या कैपेसिटी क्या है? अगर हम बात करें तो क्या कैपेसिटी है? देखिए, हमास किसी एक बिल्डिंग में नहीं है ये लोग सारे, ना ही इनका कोई हेडक्वार्टर है, ना ही कोई ऐसा मकान है या ऐसी जगह है जहां पे हम कहें जी कि हमास की ये लोग, ये गुरिल्ला वॉरफेयर के लोग हैं, ये चारों तरफ फैले हुए हैं ये फलस्तीनी। लेकिन ये याद रहे कि इसको दुनिया में अक्सर ममालिक जो है वो कहते हैं जी कि ये एक टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन है, और जाहिर है कि मेरा हीरो जो है वो हो सकता है आपके लिए टेररिस्ट हो, मेरा टेररिस्ट आपके लिए हीरो हो। तो एक तो ये हमें पता होना चाहिए कि हमास कौन लोग हैं। यूनाइटेड स्टेट्स की जहां तक बात है, यूके फ्रांस की बात है, इजराइल की बात है, और बहुत सारे ममालिक जिसमें हिंदुस्तान भी शामिल है, वो तो कहते हैं जी कि ये टेररिस्ट हैं। अब वो किसी टेररिस्ट अगर वो हैं फर्ज करें, या वो फ्रीडम फाइटर्स हैं जो हम कहते हैं उनको, ये कहाँ पे हैं ये लोग? आज तक तो पता नहीं चल सका, अफगानिस्तान में भी नहीं पता चला था कि भाई किस जगह पे हैं। ये फैले हुए होते हैं, और इसमें ईरान की जो स्टेटमेंट आई थी 2 दिन पहले, मैं उससे पूरा मुत्तफिक हूं। वहां से ये स्टेटमेंट आई कि इजराइल ये कर रहा है, अमेरिका की शह पे कर रहा है, और उसमें वो हमास को टारगेट करना चाहता है, लेकिन सजा जो है वो फलस्तीनियों को मिल रही है। बिल्कुल, ये 100% सच है। अब ये है कि हमास का अगर तो इजराइल कोई तिया पांचा कर सकता, कोई उसका उपाय इलाज कर सकता, तो इतने बरसों से वो यानी हरकत में है। अब ये कि उसको टारगेट करना, और सिर्फ उसको टारगेट करना, अगर तो ये मकसद होता तो ये तो मकसद बहुत पहले से वो ये नहीं हासिल। बिल्कुल। और नजमुल साकिब साहब, इसराइल का जो अभी जो प्लान नजर आ रहा है, जो कल से उन्होंने शदीद बमबारी स्टार्ट की हुई है और ज़मीनी भी वो पेनिट्रेट कर चुके हैं गज़ा की पट्टी में, जो उनका प्लान अभी तक लग रहा है कि वो गज़ा को सफ़ा हस्ती से मिटाना चाह रहे हैं। मैं कल भी सोशल मीडिया पर देख रही थी, फ़लस्तीनी सहाफ़ी हैं और उनके बहुत मिलियन फॉलोअर्स हैं, जो उनकी एक जो वो पोस्ट अपलोड करते हैं, और वो जिसके साथ वो लिखते हैं बाकायदा तौर पर कि ये पोस्ट अपलोड करने के बाद मुझे नहीं पता मैं ज़िंदा रहूँगा या नहीं, और उनकी अपनी फैमिली के 15 अफराद को वो दफना चुके हैं। तो वहाँ पर सूरत हाल बहुत, हम जो बात करें शायद इससे ज़्यादा वहाँ पर बुरे हालात हैं। अभी मैं ये जानना चाह रही हूँ नजमुल साकिब साहब कि बहुत अरसे से हम बात कर रहे हैं, आप हमारे शो में भी आते हैं कि सीज़ फायर की बातें हो रही हैं, लेकिन अभी तक कोई खातिर ख्वाब उस पर इकदाम नहीं किए जा सके हैं। अभी करंटली आपको क्या लगता है, कौन सा कंट्री ज़्यादा रोल प्ले कर सकता है सीज़ फायर वहाँ पर हो, ताकि जब एक दफ़ा थोड़े से हालात थम जाएँ, या कौन सा ऐसा फोरम है जो सीज़ फायर ख़त्म करे और वहाँ पर थोड़े से हालात बेहतर हों, ताकि जो हज़ारों की तादाद में 20-20 हज़ार ज़ख्मी हैं उनको तो थोड़ी सी उनको ज़िंदगी की तरफ वापस लेकर आया जा सके? सफाई हस्ती से मिटाने की जहां तक बात है, तो मैं उससे 100% इत्तेफाक इसलिए नहीं करता कि सफाई हस्ती से तो इन फलस्तीनियों को, और गजा की पट्टी या वेस्ट बैंक में जो फलस्तीन है, इनको तो किसी वक्त भी खत्म किया जा सकता था। ये तो जो एक थ्योरी है, जो वो किताब लिखी गई है, यानी पैलेस्टाइन लेबोरेटरी, और वो जो एक जू ने लिखी है कि जी ये तो इजराइल ने रखा हुआ है अपनी टेस्टिंग लेबोरेटरी, उसने अपने आलात बेचने हैं, उसने अपने असला बेचना है, स्टेट ऑफ द आर्ट जो उसकी टेक्नोलॉजी बेस्ड, उसकी बिलियंस ऑफ डॉलर्स की उसकी जो है वो इंडस्ट्री है, उसमें वो बताना चाहता है कि देखें जी ये वाला असला आप इस्तेमाल करें। वो इसलिए करें कि देखिए हमने जंग में इसको करके देखा है और इसके ये नतीजे निकलते हैं। ये थ्योरी चल रही है। तो सफाई हस्ती से मिटाने की अगर उसकी बात होती तो वो तो है नहीं। मेरे ख्याल में ये बात जो है वो ठीक नहीं है। वो अपना तसल्लुत मुकम्मल चाहते हैं। अब सफाई हस्ती से मिटा के एक आइडिया को कैसे आप मिटा सकते हैं? आपने सारे फलस्तीनियों को इस गजा की पट्टी से या वेस्ट बैंक से या फलस्तीन जहां जहां पे भी आपने खत्म कर दिया। उसके बाद भी सीज फायर पे कमेंट कीजिएगा लास्ट। जी, सीज फायर पे ये है कि सीज फायर इस वक्त सिर्फ 2 तरीके से हो सकता है। एक ये है कि इजराइल खुद कर दे और इसके अज़ाइम पूरे हो जाएं। नंबर 2, जिन्होंने कराना है, जिस तरह की अमेरिका है, आपकी यूनाइटेड नेशंस की सिक्योरिटी काउंसिल के परमानेंट 5 मेंबर हैं, उसमें चीन और रूस भी शामिल हैं, ये करवा सकते हैं। मुस्लिम ममालिक की तरफ से तो छोड़ दीजिए, उनकी तो जंग ही नहीं है ये।
तो सीज फायर दो तरीके से हो सकता है। एक तो ये कि इजराइल को नजमुल साकिब साहब, लास्ट क्वेश्चन सर, ट्विटर पर ट्रेंडिंग में है यूनाइटेड नेशन यूजलेस। पूरे सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स पर ये कल से चल रहा है, आप क्या समझते हैं कि यूनाइटेड नेशन इतनी बेबस खुद से क्यों है इस तमाम तर मामले पर? देखिए, यूनाइटेड नेशन यूजलेस नहीं है, ये यूजफुल है, लेकिन कुछ मुल्कों के लिए। अच्छा, और उसमें बदकिस्मती से फलस्तीन नहीं आता, उसमें बदकिस्मती से मुस्लिम ममालिक। ठीक है, यानी आप कह रहे हैं यूजलेस नहीं है, यूजफुल है, लेकिन चंद मुल्कों के लिए जहां उनके अपने इंटरेस्ट हैं। बहुत बहुत शुक्रिया। नजमुल साकिब साहब हमारे साथ मौजूद थे, साबिक सफारतकार हैं और जो इसराइल और गजा का जो कॉन्फ्लिक्ट है उस पर बात कर रहे थे। और इनकी बातों से ये लगता है कि वो ममालिक जो कि मदद करना चाहते हैं वो बेबस है, वो नहीं कर सकते, और बाकी जो मदद कर सकते हैं वो खुद उनके साथ मिले हुए हैं। ऐसा ही है, यही सिचुएशन जो है बनती नजर आ रही है। लेकिन मारिया, एक और बहुत अहम चीज़ जो हम भूल रहे हैं, शायद यहाँ पर मुस्लिम उम्मा बहुत बड़ा किरदार अदा कर सकती है। OIC, वो 56 ममालिक, वो अपना किरदार इसमें अदा कर सकते हैं, जो कि अभी तक खामोश है, और पता नहीं क्या कुछ होना ज़रूरी है जिससे वो जाग जाएंगे। ऐसे अब ज़रा कुछ पाकिस्तानी सियासी मंजरनामे की बात करते हैं कि मुल्क में आम इंतखाबात के लिए 28 जनवरी 2024 बरोज़ इतवार की तारीख मुतवक्के है। ज़राए के मुताबिक इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट को तहरीरी तौर पर आगाह कर देगी। हुकूमती ज़राए का बताना है कि इलेक्शन कमीशन की तरफ से मुजव्वज़ा तारीख पर इंतखाबात कराने की तैयारियां शुरू कर दी गई हैं। तो आयशा, कल ही हमने ये ब्रेकिंग दी थी कि मुतवक्का तारीख जो है वो आ चुकी है, 28 जनवरी ये बताया जा रहा है, ये दिन इतवार का बताया जा रहा है। जनवरी का ये आखिरी हफ्ता होगा। पहले हमने देखा कि आखिरी हफ्ता बताया गया था कि आखिरी हफ्ते में इलेक्शंस होंगे, उसके बाद कल ये मुतवक्के तारीख अनाउंस की गई है। और इसी पर बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं ब्यूरो चीफ इस्लामाबाद गुलाम मुर्तज़ा। मुतवक्के इलेक्शन की जो डेट है वो अनाउंस कर दी गई है, जो इबहाम था वो यकीनन ख़त्म हो चुका है। इस इलेक्शन की डेट के अनाउंसमेंट के बाद, मुतवक्के इलेक्शन की डेट के अनाउंसमेंट के बाद क्या रिएक्शन आप देख रहे हैं? देखिए, तमाम सियासी जमातें जो हैं वो इंतज़ार कर रही थी कि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान की जानिब से ये तारीख जो है इसके हवाले से हतमी फ़ैसला कर लिया जाए। तो अभी जो ज़राए से ये खबर आ रही है गुज़श्ता रोज़ से कि 28 जनवरी बरोज़ इतवार का जो बरोज़ इतवार फ़ाइनल कर लिया गया है, और सियासी जमातों से भी मुशावरत जो है इस हवाले से की गई थी। सियासी जमातें भी मुत्तफ़िक़ हैं कि 28 जनवरी को इंतखाबात जो हैं वो करवा दिए जाएँ, और इसीलिए लिस्टें जो थी वो भी आज मुंजमद कर दी जाएंगी। जो वोटर फहरिस्तें हैं उनको मुंजमद कर दिया जाएगा, उसके बाद उसमें कोई तब्दीली नहीं आ सकेगी। हल्का इस्लामाबाद को हम जो है वो ये कहते हैं कि ये जोड़ तोड़ का मरकज़ है, तो क्या आप देख रहे हैं शहर इक़्तिदार में क्या हलचल हो रही है? देखिए, बिल्कुल आपकी बात दुरुस्त है कि यहाँ से काफ़ी सारी चीज़ें जो है मूव होती हैं, और सियासी जमातें आपस में राब्ते जो हैं वो भी करती हैं। अब पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ के हवाले से तो तमाम जो राय आमा है वो इस तरह से बढ़ रही है कि ये फेवरेट जमात है इस वक्त, क्योंकि जो दीगर सियासी जमातें हैं उनको उस तरह से लेवल प्लेइंग फील्ड जो है वो नहीं मिला, ये कहा जा रहा है कुछ सियासी जमातों की जानिब से। फिर हमने ये देखा कि जोड़ तोड़, जिस तरह आपने बात की, तो वाक़तन जोड़ तोड़ इस्लामाबाद से शुरू होता है। मौलाना फजल रहमान साहब जो हैं वो उनकी इमामत में पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमाओं ने नमाज अदा की है। तो आप अब इससे अंदाज़ा लगा सकते हैं कि वो पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है, जो बची खुची रह गई है, वो अब मौलाना फजल रहमान के साथ अलाइंस करने जा रही है, या उसके ऊपर बातचीत हो चुकी है। पाकिस्तान पीपल्स पार्टी है वो भी मुख्तलिफ सियासी जमातों से रब्ते कर रही है मौलाना फजल रहमान के साथ। सिंध में तो उनकी मुखासमत है, लेकिन वो KP में इनके साथ मिल के इंतखाब लड़ना चाहती है, और इसी के लिए उनके राब्ते भी हो रहे हैं। अब खैबर पख्तूनख्वा की अगर बात करते हैं तो वहाँ परवेज़ खटक ग्रुप है जो खासा मजबूत है, और उसके बाद मौलाना फजल रहमान है, फिर पाकिस्तान तहरीक इंसाफ है। इसी तरह से पंजाब की अगर बात करते हैं तो पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ है, और उनके साथ जो सबसे बड़ा ग्रुप सामने आने का है वो इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी है, और उसके बाद पाकिस्तान तहरीक इंसाफ की कुछ बचे कुचे लोग जो होंगे वो भी इस इंतखाबात में हिस्सा अगर ले सकेंगे, जिन्होंने 9 मई के वाक़या में आपके ज़राए हमेशा बड़े स्ट्रॉन्ग होते हैं, आपको क्या लगता है, आपके ज़राए क्या बताते हैं कि कौन सी जमात यहाँ आ सकती है? हवाओं का रुख क्या बता रहा है?
देखिए हवाएं जो हैं वो तो पाकिस्तान मुस्लिम नवाज के हक में काफ़ी ज़्यादा जो हैं वो हो रही हैं इस वक्त। तो जिस तरह के हम देख रहे हैं सियासी पॉलिटिकल जो मनूवरिंग है उसमें भी, और मियां मोहम्मद नवाज शरीफ के पाकिस्तान आने के बाद जो सूरत हाल है वो इनकी जानिब काफ़ी मजबूत हो रही है। लेकिन ये जो चीज़ें हैं जब इंतखाबात बिल्कुल करीब होंगे ज़्यादा मैन्यूटली हम देख सकेंगे उस वक्त जब अनाउंसमेंट्स हो जाएंगी, कैंडिडेचर्स जो हैं वो अनाउंस हो जाएंगे, तो फिर हमें ये कहने में ज़्यादा मजबूती से ये स्ट्रॉन्ग कमेंट होगा कि कौन सी सियासी जमात जो है वो पूरे ज़ोर के साथ आ रही है। लेकिन जिस तरह की पाकिस्तान की पॉलिटिकल हिस्ट्री है, अगर हम उसको सामने रखेंगे तो किसी भी जमात के पास कोई बड़ा मैंडेट नहीं होने वाला, बेशक वो मुस्लिम नवाज हो या कोई भी हो। मैंडेट जो होगा इसी तरह का होगा कि 2-4 सियासी जमातों को मिला के तो एक हुकूमत बनाई जाए, और जिसको किसी वक्त दो दहाई भी किसी हासिल भी नहीं कर सकेगी। बहुत शुक्रिया, गुलाम मुर्तज़ा हमारे साथ मौजूद थे। आगे बढ़ेंगे। नाज़रीन, आपको साथ ही साथ बताएं कि जहानिया में कामे पाकिस्तान पार्टी का पावर शो है। जलसागाह को आने वाले रास्तों को पार्टी परचमों और पार्टी रहनुमाओं की तस्वीरें लगाकर सजा दिया गया है। आज IPP का जलसा होने जा रहा है और बड़ी तादाद भी हम लोगों की देखेंगे। हमारे नुमाइंदे PNN राना वहीद वहाँ पर मौजूद हैं, उनसे मज़ीद तफसीलात जानेंगे। जी राना वहीद, बताइएगा। जी बिल्कुल, अगर बात की जाए तो आज इस्तेकाम पाकिस्तान पार्टी जो है पहला अपना अवामी पावर शो करने जा रही है, और जिला खानेवाल के अंदर जिसकी तहसील जहानिया है, इस वक्त मैं जहानिया में जो जहानिया का स्टेडियम है वहां पे मौजूद हूं। और आज ये बड़ा जलसा जो है, जो इस्तेकाम पाकिस्तान पार्टी की जानिब से दावा किया जा रहा है कि ये उनका जो पहला अवामी पावर शो होगा ये यादगार होगा। तो इस हवाले से अगर देखा जाए तो यहाँ पे तमाम इंतजाम जो हैं वो मुकम्मल कर लिए गए हैं। ये सूरत हाल है यहाँ पे। अब देखना यह है कि ये इस्तेकाम पाकिस्तान पार्टी का जो पहला अवामी पावर शो है वो कितनी गैदरिंग इकट्ठी कर पाती है। और आज ये भी बताया जा रहा है कि जहांगीर खान तरीन जो है पार्टी का जो मंशूर है, जो उनका मंशूर है आने वाले दिनों में जो लेके आएगी, क्योंकि उनकी हाल ही में जो रजिस्ट्रेशन का अमल है इलेक्शन कमीशन में वो मुकम्मल हो चुका है। उन्हें शहीन का अकाब का जो निशान है वो अलाट हुआ है। तो उसके बाद ये उन्होंने पहला जो इंतखाबी मुहिम का आगाज करने जा रही है इस्तेकाम पाकिस्तान पार्टी आज। तो अब देखना यह है कि ये जलसा कितना कामयाब होता है या कितने लोग ये इकट्ठे करने में इस्तेकाम पाकिस्तान पार्टी वो कर सकेगी। जी, नवाज शरीफ को हटाने से मुल्क की शहर तबाह हो गई। आपको बताएं कि पनामा में 450 केसेस सामने आए, लेकिन इसमें जो है सिर्फ नवाज शरीफ थे जिनको ज़्यादा हाईलाइट किया गया, उनको ज़्यादा तनकीद की गई। ये कहा गया जावेद लतीफ़ की जानिब से। मज़ीद उनकी जानिब से क्या कहा गया आपको भी सुनवाते हैं। तरक्की को पटरी पर चढ़ाते हैं तो उसके बदले हमें निकाल दिया जाता है। 450 लोग जो पनामा में थे, ऑफशोर कंपनियों में थे। क्या नवाज शरीफ की कोई ऑफशोर कंपनी निकली? नवाज शरीफ के हाथ पांव बांधे बगैर जिस मर्जी पहलवान को आप अखाड़े में उतार लो, जो उतारना चाहता है, आटे दाल का भाव पता चल जाएगा। चाहिए तमाम अदारों को जितनी जल्द मुमकिन हो सके इलेक्शन करवाए जाएं, मुनसिफाना इलेक्शन करवाए जाएं। जितनी जल्द हो सके मकबूल क़यादत को लाया जाए जिसको अवाम लाना चाहते हैं। चेयरमैन PTI से कौन कौन से 10 वकला जेल में मुलाकात कर सकेंगे? सुप्रीडेंट अडियाला जेल ने इस्लामाबाद हाई कोर्ट में लिस्ट जमा करा दी है। मंगल और जुमेरात को वकला चेयरमैन PTI से मुलाकात करेंगे, और वकला में हामिद खान, बैरिस्टर अली जफ़र, शुएब शाहीन, शेर अफजल मरवत, सलमान सफदर, बैरिस्टर उमैर नियाजी इसमें शामिल हैं, जबकि सलमान अकरम राजा, बैरिस्टर गौहर, बुरहान मुअज़्ज़म, लतीफ़ खोसा भी साबिक वज़ीर आज़म से मिलने जाएंगे। सुप्रीडेंट अडियाला जेल के इक़दाम पर चेयरमैन PTI के वकला का इज़हार इत्मीनान। अदालत ने सहूलियात की फराहमी पर दरख्वास्त निपटाने का तहरीरी हुक्म जारी कर दिया है।
जहानिया में इस्तेकाम पाकिस्तान पार्टी का पावर शो है। जलसागाह को आने वाले रास्तों को पार्टी परचमों और पार्टी रहनुमाओं की तस्वीरें लगाकर सजा दिया गया है। मजीद इसी पर बात कर लेते हैं। हमारे साथ टेलीफोन लाइन पर मौजूद हैं फयाजुल हसन चौहान साहब। अस्सलाम वालेकुम चौहान साहब। उनसे दोबारा एक बार रब्ता करेंगे और उनसे बात करेंगे कि इस वक्त पाकिस्तानी सियासत में क्या चल रहा है और इस्तेकाम पाकिस्तान पार्टी जो कि अब एक नई सियासी जमात बनकर उभरी है, उसका क्या पाकिस्तानी सियासत में किरदार हो सकता है और कितनी मकबूलियत है इस जमात की। आज ये पहला पावर शो करने जा रही है, तो यकीनन 3 बजे ये जलसा शुरू होगा, जिस हवाले से आपको लम्हा ब लम्हा अपडेट भी रखेंगे। लेकिन अभी हम पाकिस्तान लाइव में शामिल कर रहे हैं एक ब्रेक। वेलकम बैक नाजरीन। अब कुछ वर्ल्ड कप की बात कर लेते हैं। तो पाकिस्तान बेशक कल का मैच हार चुका है, लेकिन बड़े सवालिया निशान उठते हैं एम्पायरिंग पर। जो डिसीजंस लिए गए थे उस पर ना सिर्फ पाकिस्तान की जानिब से बल्कि इंडियन क्रिकेटर्स ने भी काफ़ी सवाल उठाए हैं कि कुछ सही दुरुस्त फैसले नहीं लिए गए। बिल्कुल, और ये हम नहीं कह रहे, इवन इंडियंस कह रहे हैं। जो आयुष्मान खुराना है उनके आप ट्वीट निकाल के देखें, वो कह रहे हैं कि वो आउट ही था। लेकिन खैर ये तो एक बड़ी डिबेट है, इस पर बात करेंगे। स्टूडियोज़ में भी हमारे साथ गेस्ट मौजूद होंगे। मेगा इवेंट जारी है, लेकिन मेगा इवेंट मेगा लग नहीं रहा, उसमें थोड़ी सी वो फीका फीका सा महसूस होने लग गया है। पाकिस्तान क्रिकेट टीम को मुसलसल चौथी शिकस्त का सामना करना पड़ा है। अनफॉर्चुनेटली वर्ल्ड कप के सेमीफाइनल में पहुंचना अब कौमी टीम के लिए इंतहाई मुश्किल हो गया है। अहम मैच था कल का। जनूबी अफ्रीका ने सनसनीखेज मुकाबले के बाद पाकिस्तान को शिकस्त दे दी। 271 रन का हदफ प्रटीज ने 9 विकेटों के नुकसान पर पूरा किया। और ये वो टीम है जो कि 400 स्कोर करने वाली है, उसके लिए 270 एक हलवा था। लेकिन हमारे शाहीनों को ये हमें थोड़ा सा क्रेडिट देना पड़ेगा कि 270 रन उनके लिए टारगेट चेस करना उन्होंने बहुत मुश्किल बना दिया था। इस पर पहले एक रिपोर्ट देखिए, फिर बात करते हैं। तो ये कल के मैच पर आपने कुछ हकाइक देखे हैं और ग्राउंड रियलिटीज़ क्या हैं। कल बाबर की कैप्टनसी पर बात हो रही है कि कल बाबर ने अच्छी कैप्टनसी की, और जो कल एक जान नज़र आ रही थी ना टीम में, पूरी टीम जिस तरह से आखिरी बॉल तक जान मार रही थी, ये अगर थोड़ी सी जान थोड़ा पहले मार लेते पिछले 3 मैचेस में तो सिचुएशन ये ना होती, सिचुएशन डिफरेंट होती। आप डिप्रेस ना होते, हम लोग डिप्रेस ना होते। खिलाड़ी को आउट करार ना देने पर कानून क्या कहता है, इस पर थोड़ी सी बात कर लेते हैं। मुतनाज़े फैसलों की बदौलत जनूबी अफ्रीका ने पाकिस्तान को हरा दिया। हारिस रऊफ की गेंद अफ्रीकी बैटर तबरेज़ शम्सी के पैड पर लगी। ऑन फील्ड अंपायर के नॉट आउट पर कौमी टीम ने रिव्यू लेने का फैसला किया था। तो कौमी टीम ने रिव्यू लिया, लेकिन वो भी बेसुध रहा। LBW की अपील थी और LBW की अपील पर ऑन फील्ड एम्पायर ने नॉट आउट दिया था। रिव्यू लेने पर अगर गेंद स्टंप को लग रही थी तो वो आउट ही होगा। ये बड़ी कॉन्ट्रडिक्शन सामने आ रही है कुछ चीज़ों की। फील्डिंग टीम के रिव्यू पर गेंद का कम से कम आधा हिस्सा स्टंप पर लगना ज़रूरी होता है। अगर गेंद का आधे से भी कम हिस्सा लगा हो तो एम्पायर कॉल कहलाई जाएगी, हतमी फैसला नॉट आउट ही रहेगा। अच्छा, ये कल बड़ी डिबेट चली है ट्विटर पर, सोशल मीडिया पर। आउट था, नहीं था, नॉट आउट था, क्या था? ये हम उसामा से जानेंगे जो hमारे स्पोर्ट्स एंकर भी हैं, स्पोर्ट्स तज्ज़ियाकार भी हैं, उनसे बात करेंगे। लेकिन पहले आपको बता दें कि पाकिस्तान की जनूबी अफ्रीका के हाथों शिकस्त का बाइस बनने वाली गलत एम्पायरिंग और कवानीन पर भारत के साबिक क्रिकेटर्स भी फट पड़े हैं। हरभजन सिंह ने सोशल मीडिया पर ICC के कवानीन पर तनकीद करते हुए कहा है कि बुरी एम्पायरिंग और कवानीन पाकिस्तान की शिकस्त का बाइस बने। अगर गेंद स्टंप पर लग रही थी तो एम्पायर के फैसले से कतई नज़र बैटर को आउट करार देना चाहिए था, वरना इस टेक्नोलॉजी का क्या इस्तेमाल है। साबिक भारतीय टेस्ट क्रिकेटर इरफान पठान का कहना था कि जनूबी अफ्रीका से मैच में 2 फैसले पाकिस्तान के खिलाफ गए थे। जनूबी अफ्रीका खुशकिस्मत रहा है। मारूफ कमेंटेटर हर्षा भोगले ने भी ट्वीट किया है, उन्होंने कहा है कि ये वक्त है ICC एम्पायर की कॉल की वजाहत की जाए। तो ये समझना होगा कि जो इंडियंस हैं, इंडियन क्रिकेटर्स या कमेंटेटर्स या इंडियन सुपरस्टार्स, फिल्म स्टार्स, ये क्यों बात कर रहे हैं कि पाकिस्तान को ये एम्पायर का गलत फैसला था। उसामा मंज हमारे साथ मौजूद हैं, PNN के स्पोर्ट्स एंकर हैं, स्पोर्ट्स तज्ज़ियाकार भी हैं, बहुत गहरी नज़र रखते हैं क्रिकेट पर, लेकिन आज कुछ अच्छे मूड में नहीं हैं। कल जो हुआ है पाकिस्तान के साथ, बिल्कुल काफ़ी सबसे पहले तो समझने की ज़रूरत है, आउट था, नहीं था, क्या था? देखें जी, जो नेकेड आई को लग रहा था उस टाइम वो तो आउट था। आपने बड़ा अच्छा एक्सप्लेन किया कि ये DRS रूल क्या होता है, आधी बॉल लगनी चाहिए या पूरी बॉल लगनी चाहिए। पर उस टाइम जो अगर आप रिप्लेस देखें, जो फोटोज़ अभी हम देख रहे हैं,
ان میں جب بال لگی اس کے پیڈ کو تبریز شمسی کو تو امپائر کو اسٹمپس کا کچھ حصہ نظر آ رہا تھا, اس کی بیس پہ آؤٹ دینا چاہیے تھا. یہ ایک پوائنٹ ہے جس کو ابھی آپ نے انڈین کرکٹرز کی بات کی, انہوں نے بھی یہی پوائنٹ ریز کیا ہے, ہم بھی یہی پوائنٹ ریز کر رہے ہیں کہ یہ امپائر کا آؤٹ دینا بنتا تھا, کیونکہ وہ بال کا آدھا حصہ ٹچ نہیں ہو رہا تھا تو وہ امپائرز کال چلی جاتی ہے واپس. آئی تھنک پاکستان کو کل پاکستان ہیز بین ڈراپڈ, پاکستان کی یہ وکٹری تھی, چھینی گئی ہے پاکستان سے وکٹری, اور اگر ہم جیت جاتے ہو نوز کہ آگے کیا ہوتا, آگے کیا ہو سکتا تھا. لیکن یہاں پر یہ میں بالکل ابھی میں بات بھی کر رہی تھی کہ جو پاکستان کی ہار سم ہاؤ ٹورنامنٹ سے آؤٹ ہو چکا ہے یا سیمی فائنل کے لیے میں پہنچنا بہت مشکل لگ رہا ہے ابھی. لیکن اسامہ یہ انڈینز کو کیا مسئلہ ہو رہا ہے, یہ کبھی ہمارے حق میں آج تک نہیں بولے, یہ کل کیوں اتنا بول رہے تھے؟ اچھا یہ بڑا اچھا انٹرسٹنگ سوال ہے کہ ایک دم سے ان کو کیا ہو گیا, ایک دم سے کچھ ہوا ہے. بیسکلی ورلڈ کپ ابھی تک بڑا, ایک سیکنڈ میں ایک اور چیز ایڈ کر دوں, یہ وہ انڈینز ہیں جو افغانستان سے ہماری ہار پر افغانستان کے ساتھ مل کر جشن ڈانس کر رہے تھے, کل ہمارے لیے بول رہے ہیں. ان کے ڈریسنگ رومز میں جا کر ان کے ساتھ ڈانس کرتے رہے ہیں, بعد میں ٹویٹس کرتے رہے ہیں پاکستان کے خلاف. خیر یہ وہی انڈین کرکٹ سے کل ہماری سپورٹ میں آ گئے. وجہ یہ ہے کہ یہ ایک بڑا ایک سمپل ورلڈ کپ چل رہا تھا, بالکل ایکسائٹنگ میچز نہیں ہو رہے تھے, جن کو ہم تھرلنگ گیمز کہتے ہیں وہ نہیں ہو رہی تھیں, تو ایک بڑا ٹھنڈا سا ورلڈ کپ چل رہا تھا. پاکستان نے اس ورلڈ کپ میں جان ڈالی, اور میں پہلے بھی کل کہہ رہا تھا کہ اگر اس ساؤتھ افریقن ٹیم کو کوئی ٹیم پکڑ سکتی ہے تو وہ ہم ہیں, کیونکہ ہم آپ کو پتہ ہے انپریڈکٹیبل ہیں, اپنے دن پہ ہم بڑی سے بڑی ٹیم کو مار دیتے ہیں. اچھا یہ کوئی اچھی چیز نہیں ہے لیکن ہماری اسٹرینتھ ہے. ہاں جی لیکن ہماری اسٹرینتھ ہے, کیا کریں, انپریڈکٹیبلٹی جو ہے ہم اس پہ بڑا وہ پراؤڈ فیل کرتے ہیں. خیر کل میچ جو تھا وہ ہمارے ہاتھ میں تھا, اور سوری ہمارے ہاتھ میں نہیں تھا, ان کے پاس میچ تھا ساؤتھ افریقنس کے پاس, اور وہ ڈیسیجنز کچھ ایسے ہوئے کہ میچ وہ لوگ جیت گئے. اور یہ انڈینز ہمارے حق میں اس لیے بول رہے ہیں کہ ان کو پتہ ہے پاکستان ٹورنامنٹ میں جتنی دیر رہے گی الائیو اتنی دیر تک ایکسائٹنگ میچز ہوں گے. اچھا یہ پاکستانی ٹیم کو اچانک کیا ہو گیا تھا؟ پہلے ہم لوگ اگر پچھلے میچز کی بات کریں اور کل کے میچ کی بات کریں تو اچھا پرفارم نہیں کر رہے تھے, لیکن ایک دم اچانک کوئی شفٹ آیا, یہ ہوا کیا تھا؟ ہاں جی یہ شفٹ آئی تھنک وہ بوائز پہ تب آ جائے جب ان کو پتا ہونا کہ اب دیر از نتھنگ ٹو لوز والی سچویشن ہے. نتھنگ ٹو لوز سچویشن یہی ہوتی ہے کہ آپ کو پتہ ہے زیادہ سے زیادہ ہار جائیں گے, پہلے بھی ہار ہی رہے ہیں, تو آج اپنی پوری جان مارتے ہیں. محمد وسیم کو آپ دیکھ لیں کہ وہ ابھی تک پریشر سے باہر تھا, اس لیے کل اس نے اچھا پرفارم کیا. سارے پلیئرز پہ تنقید ہو رہی ہے, بالرز پہ, بیٹسمین پہ, کہ کون اچھا کر رہا ہے کون نہیں کر رہا ہے. کسی نے ابھی تک وسیم کی بات نہیں کی تھی کیونکہ وہ کوئی ایک میچ کھیلا تھا, تو کل وہ آیا, اس پہ کوئی پریشر نہیں تھا, اس نے پرفارم کر دیا. تو اس کا یہ مطلب ہے کہ جس پلیئر پہ پریشر نہیں ہوتا وہ کل پرفارم کرتا ہے. کل ان بوائز کو پتا تھا ساؤتھ افریقہ ہے, 3 میچ تو ہم ہارے ہی ہوئے ہیں, زیادہ سے زیادہ چوتھا میچ ہار جائیں گے, تو جان مار کے کھیلتے ہیں, لیٹس سی ویئر اٹ گوز, اور بڑا کلوز پلے ہے. لیکن اسامہ کل کا میچ جیسے آپ نے سٹارٹ میں کہا کہ ہمارا میچ نہیں تھا, لیکن پھر بھی لاسٹ تک میچ کو لے کر گئے. ہمارے بالرز نے کل شاندار پرفارمنس کرائی. تھوڑا اگر بیٹر اچھا پرفارم کر لیتے, وہ بھی تھوڑا اپنا ہوم ورک کر دیتے, 300 کا فگر ٹچ کرتے, تو کیا پتہ سچویشن مختلف ہوتی. صرف 50 اوور ہی کھیل لیتے تو ہم شاید 300 ٹچ کر جاتے, اور وہی اینڈ میں آپ نے دیکھا جو رزلٹ ہم ایک وکٹ سے ہارے ہیں. مطلب انہوں نے 271 کرنا تھا, انہوں نے اسی وہ چوکے سے پورا کیا. ہم نے اگر 15-20 رن وہ کیے ہوتے تو رزلٹ جو تھا. اچھا یہ جو لاسٹ بال کی آپ بات کر رہے ہیں نا, یہ بھی تنقید ہو رہی ہے کہ نواز سے نہیں کرانا چاہیے تھا, وہ 48 اوور تھا آئی گیس, وہ اگر اسامہ میر سے کراتے یا وسیم جونیئر سے کراتے تو پھر کیا پتا میچ کی سچویشن. میں آپ کو بتاتا ہوں, نواز اور اسامہ میر کا کمپیریزن اس لیے ہو رہا ہے, نواز وکٹ لیس تھے, وکٹ نہیں لی ہوئی تھی, مار بھی ان کا کانفیڈنس لو تھا. آن دا ادر ہینڈ اسامہ میر کے پاس ابھی اوورز بچے ہوئے تھے, انہوں نے 2 وکٹس بھی لی ہوئی تھی, تو اسامہ میر کو دینا بنتا تھا. obviously وہ لیگ بریک بال کرتے ہیں, ان کی بال باہر نکلتی ہے, اور جو نواز ہیں ان کی بال اندر آتی ہے, تو دونوں کی بال کی ٹریجیکٹریز اور اینگل کا فرق ہوتا ہے. اس لیے لوگ کہہ رہے ہیں کہ اسامہ میر کو دینا چاہیے تھا, کاش وسیم کو دے سکتے, وسیم کے اوورز ختم ہو گئے ہوئے تھے. اچھا فیلڈنگ کی بات کی جائے تو ہم نے کل دیکھا کہ کوئی بھی کھلاڑی اگر کوئی مشکل ڈائیو مارتے تھا تو اس کے بعد وہ بازو پکڑ کے کوئی کھڑا ہو جاتا ہے, کوئی پاؤں پکڑ کے کھڑا ہو جاتا ہے, یہ کیا چیز ہے؟ یہ آپ کو ان کی فٹنس کا اندازہ ہو گیا ہوگا, جیسے وسیم اکرم نے کہا کہ بوائز کڑھائیاں کھا رہے ہیں کافی, تو اس سے آپ کو اندازہ ہو جاتا ہے. یہ وہاں پہ کنڈیشنز جو ہے نا, اتنی ابھی اچھا موسم نہیں ہے, گرمی ہے, تو جتنی گرمی میں آپ کھیلیں گے کریمپس پڑیں گے. اور اوبیسلی وسیم کو کل ہم نے دیکھا وہ ہر بال کے بعد اس کو کریمپ پڑ رہا تھا, کیونکہ وہ میچ پریکٹس میں نہیں تھا, وہ زیادہ میچز کھیلا نہیں ہوتا. یہ 50 اوور کی کرکٹ ہے, اس کے لیے بڑی پراپر فٹنس چاہیے ہوتی ہے آپ کو, پھر آپ جا کے 50 اوور پورے کھیل سکتے ہیں. ہمارے بوائز ابھی ہمیں فٹنس میں بھی کافی مسائل نظر آ رہے ہیں. اچھا ابھی تھوڑی سی اگر ہم بات کریں پوائنٹس ٹیبل کی, تو ابھی کیا سچویشن ہے؟ کوئی اچھی خبر دے دیں کہ کوئی چانس ہے پاکستان کے پاس ابھی؟ میں کاش آپ کو ایک اچھی خبر دے دیتا جو میں دینا چاہ رہا تھا. اگر آج آسٹریلیا یہ میچ ہار جائے تو چانسز جو ہیں وہ تھوڑے سے اور اس طرف جائیں گے. ٹیکنیکلی آن پیپر ابھی تک ہم باہر نہیں ہوئے, ویسے تو ورچولی وی آر آؤٹ آف دا ٹورنامنٹ, بٹ آن پیپر وی اسٹل ہیو اے چانس. وہ چانس کیا ہے؟ وہ ٹیم اس کو ہرا دے, وہ ٹیم اس کو ہرا دے, کہیں بارش ہو جائے, کہیں ہو جائے. چلے کہ آسٹریلیا 3 میچز ہار جائے. بالکل ہے, آسٹریلیا 3 میچ ہار جائے. وہ 3 میچ کس سے ہار رہے ہیں جن میں سے ایک ٹیم بنگلہ دیش سے ہے, تو آپ لوگ خود بتائیں بنگلہ دیش سے کیسے ہارے گی آسٹریلیا. ہے اس طرح کے پوائنٹس کچھ کہ اگر آسٹریلیا 3 میچ ہار جائے, ہم 3 میچ جیت جائیں, نیوزی لینڈ کوئی میچ ہار جائے,
सिचुएशन है अभी इस तरह। अमेरिका के सिफारत खाने के सामने गजा मार्च भी निकालने का ऐलान किया गया है। अब जरा PIA की बात कर लेते हैं कि कौमी एयरलाइन का फ्लाइट ऑपरेशन आज भी मामूल पर ना सका। PIA की मजीद 59 मकामी और बैन अवी परवाजें उड़ान न भर सकी। इंतजामिया ने 8 बैन अवी परवाज़ों को ईंधन फराहम किया। गुज़श्ता रोज़ फ्यूल की फराहमी के लिए 7 करोड़ रुपए अदा किए गए। PSO को फ्यूल फराहमी के लिए मजमूई तौर पर 10 करोड़ रुपए की अदायगी होगी। फ्यूल के लिए PSO को मजमूई तौर पर कहा जा रहा है कि 10 करोड़ की अदायगी होगी। PIA माली बहरान का शिकार है और तकरीबन 59 परवाजें इस वक्त परवान नहीं भर सकी हैं। लाहौर से शारजा, दुबई, जद्दा की भी 2-2 परवाज़ों को मनसूख किया गया है और इन 12 दिनों में टोटल जो मनसूख परवाजें हैं उनकी तादाद 597 तक जा पहुंची है। अब कुछ बात की जाए कि गैर कानूनी तौर पर मुकीम तमाम गैर मुल्कियों को पाकिस्तान छोड़ने में आखिरी 3 दिन बाकी रह गए हैं। सिक्योरिटी फोर्सेस के जरिए मुल्क में बड़े पैमाने पर मैपिंग, जियो फेंसिंग के जरिए मशकूक अफराद की निशानदही कर ली गई है। 31 अक्टूबर के बाद पाकिस्तान में मुकीम गैर कानूनी गैर मुल्कियों की मनकूला और गैर मनकूला जायदादों को जब्त कर लिया जाएगा। जी हाँ, 30 दिन पहले ये अल्टीमेटम दिया गया था कि जो यहाँ गैर मुल्की रह रहे हैं अफ़गानी, उनके पास सिर्फ इतने दिन का वक्त है और अब सिर्फ 3 दिन बाकी रह गए हैं इस अल्टीमेटम में। इन 3 दिनों के बाद जो गैर कानूनी तौर पर यहाँ पर अफ़गान बाशिंदे रह रहे हैं पाकिस्तान में, उन्हें यहाँ से जाना होगा और अफ़गान शहरियों की वतन वापसी का सिलसिला भी जारी है और ये जो अल्टीमेटम है इसमें अब सिर्फ 3 दिन बाकी रह गए हैं। अफगान शहरियों की वतन वापसी का सिलसिला तो जारी है। हुकूमत ने गैर कानूनी शहरियों को पाकिस्तान छोड़ने के लिए 31 अक्टूबर तक की डेडलाइन दी है। पाकिस्तान कई दिहाइयों से अफगानिस्तान की जंगी मुतासरीन को अपने मुल्क में पनाह दिए हुए है। पाकिस्तान ने हमेशा एक हमदर्द और जिम्मेदार हमसाय का किरदार अदा किया है, जिसकी दुनिया में कोई मिसाल नहीं मिलती। हुकूमत ने गैर कानूनी शहरियों को पाकिस्तान छोड़ने के लिए 31 अक्टूबर की डेडलाइन दी है। 27 अक्टूबर को 5046 अफगान बाशिंदे अपने मुल्क वापस चले गए। अब तक कुल 81,974 अफगान पनाह गजीनों की अपने वतन वापसी हो चुकी है। पाकिस्तान में अफगान पनाह गजीनों की वजह से दहशतगर्दी, मनशियात, स्मगलिंग जैसे बेशुमार जराइम पैदा हुए थे। तो 31 जो है वो डेडलाइन है, 3 दिन बाकी रह चुके हैं और उसके बाद जो भी अफगानी यहाँ पर मौजूद हैं, जो गैर कानूनी तौर पर यहाँ पर रह रहे हैं, उन्होंने अपने मुल्क वापस जाना है। 31 अक्टूबर की डेडलाइन के तनाजुर में सूबे पंजाब में गैर कानूनी गैर मुल्की अफराद के इनखला के लिए तैयारियां फैसला कुन मराहिल में दाखिल हो चुकी हैं। पुलिस और मुतल्लिका महकमों के एहलकारों पर मुश्तमिल टीमें नगर नगर, गली गली मसरूफ़ अमल दिखाई देती हैं। इन टीमों को पाकिस्तान रेंजर्स और दीगर फोर्सेस की जानिब से सिक्योरिटी की फराहमी यकीनी बनाई गई है। गैर मुल्की अफराद के पास मौजूद दस्तावेज़ात की जाँच पड़ताल भरपूर तरीके से जारी है। करेंसी मार्केट में डॉलर की गिरावट को ब्रेक लग गई है। कारोबारी हफ्ते के दौरान डॉलर में इजाफा रिकॉर्ड किया गया है और करेंसी मार्केट में डॉलर की गिरावट को ब्रेक लगी है। इंटरबैंक में डॉलर 1 रुपये 77 पैसे महंगा हुआ है। डॉलर में इजाफा रिकॉर्ड किया गया है और ये इजाफा हम आपको बता रहे हैं कि 1 रुपये 77 पैसे का इजाफा है। कारोबारी हफ्ते के आखिरी रोज़ इंटरबैंक में डॉलर 280 रुपये 57 पैसे पर बंद हुआ है। ओपन मार्केट में डॉलर में 1.5 रुपये महंगा हुआ है और इस वक्त 281 पर इस वक्त ट्रेड हो रही है। डॉलर की स्टॉक मार्केट में भी तेजी देखी गई है। 100 इंडेक्स में 212 पॉइंट्स का इजाफा हुआ है। रवां हफ्ते स्टॉक मार्केट में मिला जुला रुझान रहा। 100 इंडेक्स में 50,000 से ज़ायद पॉइंट्स तक अब पहुंच चुका है 100 इंडेक्स। तो अभी आपको स्टॉक एक्सचेंज में क्या उतार चढ़ाव है उस हवाले से अपडेट कर रहे हैं। एक और अहम खबर है कि हज दरख्वास्तें जमा करवाने का वक्त करीब आ गया है। सरकारी हज स्कीम के लिए दरख्वास्तें नवंबर के वस्त तक तलब कर ली जाएंगी। ज़राए के मुताबिक वफाकी काबीना से हज पॉलिसी नवंबर के आगाज़ में मंजूर होने का इम्कान है। मुजव्वज़ा सरकारी हज पैकेज में अवामी तजावीज़ पर कई तब्दीलियाँ की गई हैं। आपको इस हवाले से बताएं कि हज दरख्वास्तें जमा करवाने का वक्त करीब आ चुका है। सरकारी हज स्कीम के लिए दरख्वास्तें नवंबर के वस्त तक तलब कर ली जाएंगी, जबकि ज़राए के मुताबिक वफाकी काबीना से हज पॉलिसी नवंबर के आगाज़ में मंजूर होने का इम्कान है। मुजव्वज़ा सरकारी हज पैकेज में अवामी तजावीज़ पर कई तब्दीलियाँ की गई हैं। तो बहुत सी तब्दीलियाँ हैं जो कि की गई हैं हज के हवाले से और नवंबर का वस्त है जो कि बताया गया है। वक्त है ब्रेक का।
पाकिस्तान लाइव के सेकेंड आवर में खुश आमदीद। यहाँ पर अहम खबर है कि अदालत ने परवेज़ इलाही के जिस्मानी रिमांड की दरख्वास्त पर फैसला महफूज कर लिया है। जुडिशल मजिस्ट्रेट इमरान आबिद ने एंटी करप्शन की दरख्वास्त पर यह फैसला महफूज किया है। एंटी करप्शन ने परवेज़ इलाही के मज़ीद 12 रोज़ा जिस्मानी रिमांड की इस्तदा की थी। परवेज़ इलाही के जिस्मानी रिमांड की दरख्वास्त पर फैसला महफूज हो चुका है। ये फैसला कब सुनाया जाएगा, इसका इंतज़ार है। ज़िला कचहरी लाहौर है। अदालत ने परवेज़ इलाही के जिस्मानी रिमांड की दरख्वास्त पर फैसला महफूज कर लिया है। जुडिशल मजिस्ट्रेट इमरान आबिद ने एंटी करप्शन की दरख्वास्त पर फैसला महफूज किया। एंटी करप्शन ने परवेज़ इलाही के मज़ीद 12 रोज़ा जिस्मानी रिमांड की इब्तदा की हुई है। परवेज़ इलाही के जिस्मानी रिमांड की दरख्वास्त पर फैसला महफूज कर लिया गया है अदालत की जानिब से। और ये रीसेंट अपडेट ये है कि जुडिशल मजिस्ट्रेट इमरान आबिद ने एंटी करप्शन की दरख्वास्त पर यह फैसला महफूज किया है। अहम खबर है, परवेज़ इलाही ने के जिस्मानी रिमांड की दरख्वास्त पर फैसला महफूज हो चुका है। मज़ीद जिस्मानी रिमांड की इस्तदा की गई थी और उस पर एंटी करप्शन की दरख्वास्त पर अब फैसला महफूज हो चुका है। जुडिशल मजिस्ट्रेट इमरान आबिद ने फैसला महफूज किया है। मज़ीद 12 रोज़ा जिस्मानी रिमांड की इस्तदा की गई थी एंटी करप्शन की जानिब से। मज़ीद तफ़सीलात जानेंगे। सुलेमान अवान हमारे साथ मौजूद है। हमारे नुमाइंदे सुलेमान बताएगा कब तक ये महफूज फैसला सुनाया जाएगा। आज बिल्कुल अदालत ने परवेज़ इलाही के जिस्मानी रिमांड की दरख्वास्त पर फैसला जो है महफूज ही कर लिया है, जो कि कुछ ही देर में जो है सुनाया जाएगा। जुडिशल मजिस्ट्रेट इमरान आबिद ने एंटी करप्शन की दरख्वास्त पर फैसला महफूज किया। एंटी करप्शन ने परवेज़ इलाही को मजीद 12 रोज़ा जिस्मानी रिमांड जो है उसकी इस्तदा की है, जबकि दूसरी जानिब उनके जो वकील है उन्होंने उनके रिमांड की मुखालफत कर दी। उन्होंने बताया कि मुआहदे के तहत NTS ने इम्तिहान लिया था और NTS ने तरीकाकार वाज़ह कर रखा था। आज एंटी करप्शन की जानिब से जो है गैर कानूनी भर्तियों के हवाले से पंजाब असम्बली में उस हवाले से 2 रोज़ा जिस्मानी रिमांड मुकम्मल होने के बाद परवेज़ इलाही को जो है जिला कचहरी में पेश किया था और एंटी करप्शन की जानिब से जो मजीद जिस्मानी रिमांड की इस्तदा की गई है। जी ठीक है, बहुत शुक्रिया। सुलेमान अवान हमारे साथ मौजूद थे। पाकिस्तान लाइव में अभी कुछ बात करेंगे। गज़ा में जो मज़ालिम उठाए जा रहे हैं उस पर इसराइल की जानिब से बर्बरियत का सिलसिला जारी है। जुल्म की दास्तान रकम हो चुकी है और तमाम हदें पार कर दी गई हैं। इसराइल की जानिब से ज़मीनी फ़ौज अब गज़ा में दाखिल कर दी गई है, जबकि समंदर में बहरी बेड़ों और तैयारों से भी बमबारी की जा रही है। गज़ा में मोबाइल फ़ोन और इंटरनेट सर्विस बंद है। आलमी इदारे सेहत ने शहरियों की तहफ़्फ़ुज़ और इंसानी रसाई का मुतालबा कर दिया है, जबकि तिब्बी अमले समेत दीगर रज़ाकारों से राब्ता मुनक़ता हो चुका है। WHO के मुताबिक मरीजों की सेहत और तिब्बी अमले की हिफाजत के लिए भी फिक्रमंद हैं। इस वक्त गज़ा का कोई पुरसाने हाल नहीं है। गज़ा में नुमाइंदगान को भेजे गए मैसेजेस का जवाब नहीं मिल रहा। कोऑर्डिनेटर अक़वाम मुत्तहिदा का कहना है कि मवासलात, तवानाई, खुराक, पानी के बगैर काम जारी नहीं रख सके। तो ये वो इस वक्त गज़ा की सूरत हाल है जिससे आपको लम्हा बलम्हा अपडेट कर रहे हैं कि जुल्म सितम की दास्तान रकम हो चुकी है। इसराइल ने फ़लस्तीनियों पर मज़ालिम की तमाम हदें पार कर दी हैं। इसराइली फ़ौज के वहशियाना हमले जारी हैं। सेहूनी फोर्सेस की बमबारी से मज़ीद 300 से ज़ायद फ़लस्तीनी शहीद, शोहदा की तादाद 7,500 से ज़ायद हो गई है। अल-क़िसाम ब्रिगेड की भी जवाबी कार्रवाई, एक टैंक तबाह कर दिया। तल अबीब पर रॉकेट बरसाए। रफ़ा के साहिल से ऑपरेशन की इसराइली कोशिश को भी नाकाम बना दिया गया। साथ ही साथ आपको बताएं कि सेहूनी फौजी गोला बारूद छोड़कर भाग निकले। उधर जिनेन, अल अखलील और नाबलस में एहतजाज, सेहूनी फौजी मुजाहिरीन पर टूट पड़े हैं। तो इसराइल जो है इस वक्त हमले कर रहा है, उसकी जवाबी कार्रवाई भी हमास बड़े ज़बरदस्त तरीके से आयशा दे रहा है और हम देख रहे हैं कि बड़े अच्छे तरीके से काउंटर किया जा रहा है। और इसराइल जो कि बार बार कोशिश कर रहा है कि ज़मीनी तौर पर जो है वो गज़ा के अंदर दाखिल हो जाए, लेकिन इस वक्त अल-क़िसाम ब्रिगेड जो है वो इस वक्त बड़े ताकत के साथ इस वक्त उनका जो है इनकाउंटर कर रही है। फ़लस्तीनियों का राब्ता बैरूनी दुनिया से कटने के बाद मस्जिदों में लाउड स्पीकर पर अहले गज़ा मुस्लिम दुनिया को मदद के लिए पुकारने लगे। गज़ा के शहरियों का कहना है कि वो उम्मत मुस्लिमा की राह तक रहे हैं। हमास ने इसराइली कैदियों की रिहाई जंग बंदी से मशरूत कर दी है। हमास के सीनियर रहनुमा मूसा अबू मरज़ूक ने कहा है कि इसराइल के खिलाफ जंग में ईरान, हिजबुल्लाह और तमाम हामी कुव्वतों को शिरकत के लिए आमादा करेंगे।
عملی طور پر حالیہ جنگ حماس جیت چکی ہے۔ عرب اسرائیل کشیدگی کی تاریخ میں پہلی بار اتنی بڑی تعداد میں اسرائیلی ہلاک ہوئے ہیں اور قیدی بنے ہیں۔ حماس رہنما نے کہا ہے کہ غزہ پہنچائے جانے والے اسرائیلی شہریوں کو ڈھونڈنے کے لیے بھی وقت درکار ہے، جس کے لیے پرامن ماحول کی ضرورت ہے۔ غزہ میں اسرائیلی بمباری کے نتیجے میں اب تک 50 اسرائیلی قیدی ہلاک ہو چکے ہیں۔ حماس کی جانب سے اب تک 4 قیدیوں کو رہا بھی کیا جا چکا ہے۔ براہ راست آپ کو لیے چلے نگران وزیر اعلیٰ پنجاب محسن نقوی اس وقت تقریب سے خطاب کر رہے ہیں۔ تو یہ تیسری وائس چانسلر کانفرنس ہے جس سے محسن نقوی خطاب کر رہے تھے۔ جی ہاں، آگے بڑھیں گے۔ فلسطینی صحافی نے تباہ شدہ گھر کے ملبے پر کھڑے مظلوم بچے کی ایک ویڈیو شیئر کی ہے جس میں دیکھا جا سکتا ہے کہ اپنے مکان کے ملبے پر کھڑا بچہ بے بسی کے ساتھ روتا نظر آ رہا ہے، اور ویڈیو میں موجود بچہ روتے ہوئے کہہ رہا ہے کہ میری خواہش ہے کہ سب یہ خواب ہو، جبکہ اس دوران ریسکیو اہلکار امدادی سرگرمیوں میں مصروف بھی نظر آ رہے ہیں۔ یقیناً یہ دل دہلا دینے والے مناظر ہیں۔ یہ ایک بچہ نہیں، ایسے کئی بچے ہیں جو کہ اپنے گھر کے ملبے کے اوپر اس وقت کھڑے ہیں اور رو رہے ہیں اور یا اللہ کی آوازیں نکال رہے ہیں، اور پوری فیملیز ان کی اس جنگ میں شہید ہو گئی ہیں۔ جنگ تھم جائے گی، ہر چیز پہلے جیسی بھی ہو جائے گی، وقت درکار ہوگا، لیکن یہ بچے یا وہ والدین جنہوں نے اپنے بچوں کو کھویا ہے وہ کبھی نہیں بھول پائیں گے یہ دکھ۔ غزہ میں اس وقت جو صورتحال ہے ہم آپ کو لمحہ بلمحہ اپڈیٹ بھی رکھے ہوئے ہیں۔ فوری جنگ بندی کا مطالبہ بھی کیا جا رہا ہے۔ اقوام متحدہ کی جنرل اسمبلی نے بھاری اکثریت سے انسانی بنیادوں پر جنگ بندی کی قرارداد منظور کر لی ہے، اور اقوام متحدہ نے محصور غزہ تک امدادی رسائی اور فلسطینیوں کے تحفظ کا مطالبہ بھی کر دیا ہے۔ عالمی میڈیا کی جانب سے یہ بتایا گیا ہے۔ عرب ریاستوں کی قرارداد کا مسودہ قانون کے نفاذ کا پابند نہیں، صرف سیاسی اہمیت ہے۔ ساتھ ہی ساتھ آپ کو بتائیں کہ قرارداد کے حق میں تالیوں کی گونج میں 120 ووٹ پڑے، 45 غیر حاضر رہے، 14 بشمول اسرائیل اور امریکہ نے قرارداد کے خلاف ووٹ دیا۔ ادھر اقوام متحدہ نے کینیڈا کی جانب سے پیش اور امریکی حمایت یافتہ ترمیم مسترد کر دی ہے، جس میں 7 اکتوبر کو اسرائیل پر کیے گئے حماس کے حملوں کو دہشت گرد حملے قرار دیتے ہوئے واضح طور پر مذمت کی گئی تھی، اور اس میں یہ بھی مطالبہ کیا گیا تھا کہ یرغمالیوں کو حماس فوری طور پر رہائی دے۔ غزہ میں ہر گزرتے وقت کے ساتھ حالات بدترین ہوتے جا رہے ہیں۔ اقوام متحدہ کے اجلاس سے خطاب کرتے ہوئے پاکستان کے مستقل مندوب منیر اکرم نے کہا کہ اگر عالمی برادری غیر جانبدار ہے تو اسرائیل کا نام لے۔ اس معاملے میں اسرائیلی قبضہ حقیقی گناہ ہے۔ فلسطینی عوام غزہ میں ظلم و جبر برداشت کر رہے ہیں۔ فلسطین میں اسرائیل اپنے شیطانی حملے میں عورتوں اور بچوں سمیت انسانیت کا قتل عام کر رہا ہے۔ غزہ میں ڈھائے جانے والے مظالم متغیر نسل کشی کے مترادف ہیں۔ انسانیت کے ناطے ہم سب کو فلسطین میں جاری ظلم و بربریت پر مذمت کرنی چاہیے۔ پاکستان لائیو میں یہ وقت ہوا ایک بریک کا۔ ویلکم بیک ناظرین، اب کچھ موسم کی بات کریں اور رخ کریں کراچی کا، تو کراچی کے علاقے گڈاب ٹاؤن میں ہلکی بارش اور یالہ باری۔ محکمہ موسمیات کے مطابق کراچی کے مضافاتی علاقوں میں آج شام بارش کا امکان ہے۔ شہر قائد مغربی سسٹم کے تحت آندھی اور تیز ہوائیں چلنے کا امکان ہے۔ ساتھ ہی ساتھ آپ کو بتائیں کہ نہ صرف ہلکی بارش ہو رہی ہے عائشہ، بلکہ یالہ باری بھی ہو رہی ہے۔ کراچی میں اس وقت موسم خوشگوار ہو چکا ہے۔ کراچی کے مضافاتی علاقوں میں آج شام بارش کا امکان ہے اور مغربی سسٹم کے تحت ہوائیں چل رہی ہیں۔ گڈاب ٹاؤن میں ہلکی بارش اور اس وقت یالہ باری ہے۔ کراچی کے مضافاتی علاقوں میں آج شام بارش کا امکان ظاہر کیا ہے۔ محکمہ موسمیات نے مغربی سسٹم کے تحت آندھی اور تیز ہوائیں چلنے کا بھی امکان ہے، جبکہ اس وقت گڈاب ٹاؤن میں ہلکی بارش اور یالہ باری جاری ہے۔ بات کریں غزہ اسرائیل جنگ کی، تو اس کے اثرات پاکستانی معیشت پر بھی پڑنے لگے ہیں۔ 1 نومبر سے پیٹرول کی قیمت 4 روپے 80 پیسے فی لیٹر اضافے کا امکان ہے۔ ڈیزل کی قیمت میں 3 روپے 96 پیسے فی لیٹر کمی متوقع ہے۔ اوگرا نے پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں سے متعلق ورکنگ مکمل کر لی ہے۔ پیٹرولیم مصنوعات کی نئی قیمتوں کا اعلان 31 اکتوبر کو کیا جائے گا اور حتمی منظوری کے لیے سمری حکومت کو بھجوائی جائے گی۔ تو عائشہ، اب یہ دیکھنا ہے کہ اب جب یہ اعلان کیا جائے گا کیا قیمتیں برقرار رکھی جائیں گی یا کم کیا جائے گا، یا پھر جو امکان ظاہر کیا جا رہا ہے کہ پیٹرولیم مصنوعات کی قیمتیں بڑھیں گی یا پھر وہ کیا جائے گا۔ جی ہاں، ڈیزل کی قیمت بھی بڑھنے کا امکان ہے۔ اوگرا نے پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں سے متعلق ورکنگ بھی مکمل کر لی ہے اور کہا جا رہا ہے کہ نئی قیمتوں کا اطلاق 31 اکتوبر کو کر دیا جائے گا۔ ناظرین، ہندوستان کی بات کریں تو ان کی ایک اور بھونڈی سازش بے نقاب ہو چکی ہے۔ فیک انکاؤنٹر کی اسٹیبلشمنٹ ہندوستانی فوج کا ایک اور فالس فلیگ آپریشن کا بھانڈا پھوٹ گیا۔ گمشدہ افراد کے اہل خانہ نے مودی سرکار کی سازش بری طرح ناکام بنا دی ہے۔ وادی نیلم کی گریس ویلی سے 5 نوجوان 2 دن جڑی بوٹیوں کی تلاش میں گھر سے نکلے اور واپس نہیں آئے۔
اہل خانہ نے گمشدگی کی رپورٹ تھانے میں درج کروا دی۔ آج رو سے جڑے سوشل میڈیا اکاؤنٹس اور بھارتی میڈیا نے جھوٹا اور منگھڑت پروپیگنڈا شروع کر دیا۔ 5 نام نہاد دہشت گردوں کو گرفتار کر کے مارے جانے کا ڈھونگ رچانا شروع کر دیا۔ سیکیورٹی ماہرین کا کہنا ہے کہ حالیہ بین الاقوامی جنگ حقائق کو چھپانے کے لیے بھارت پاکستان کے خلاف اوچھے ہتھ کنڈے پر اتر آیا ہے۔ بھارتی فوج کی جانب سے کشمیریوں کا قتل عام جاری ہے۔ ظلم اور ستم کی داستان جموں کشمیر کے بعد اب آزاد کشمیر تک جا پہنچی ہے۔ معصوم شہریوں کو بے بنیاد الزامات میں گرفتار کر کے قتل کیا جانے لگا۔ 15 سالہ ضیاء مصطفیٰ جنوری 2003 میں غلطی سے LOC پار کر گیا تھا اور بھارتی فوج نے گرفتار کر کے اس پر جاسوسی کا الزام عائد کیا اور 18 سال کے بعد قید میں ہی وہ شہید ہو گیا بچہ۔ معصوم شہریوں کو بھی بے بنیاد الزامات میں اب قتل کیا جانے لگا ہے۔ اب کچھ قومی ایئر لائن کی بات کریں تو قومی ایئر لائن کا فلائٹ آپریشن آج بھی معمول پر نہ آ سکا۔ PIA کے مزید 59 مقامی اور بین الاقوامی پروازیں اڑان نہ بھر سکیں۔ انتظامیہ نے 8 بین الاقوامی پروازوں کو ایندھن فراہم کیا۔ گزشتہ روز فیول کی فراہمی کے لیے 7 کروڑ روپے ادا کیے گئے۔ PSO کو فیول فراہمی کے لیے مجموعی طور پر 10 کروڑ روپے کی ادائیگی ہوگی۔ تو اس حوالے سے آپ کو بتائیں کہ PIA اور PSO میں مذاکرات کی کامیابی کے بعد بھی ایک اہم پیش رفت آئی ہے، اس حوالے سے بھی آپ کو بتائیں گے۔ PIA اور PSO میں مذاکرات کی کامیابی کے بعد ایک اہم پیش رفت ہوئی ہے۔ کریڈٹ لمٹ بڑھا کر 50 کروڑ روپے کرنے کی تصدیق کر دی گئی۔ یومیہ 10 کروڑ روپے کی ادائیگی کے علاوہ دیگر پروازوں کو بھی فیول سپلائی جاری رہے گی۔ کابینہ کی اقتصادی رابطہ کمیٹی نے PIA کے لیے 8 ارب روپے کے بیل آؤٹ پیکج کی منظوری دی تھی۔ PSO حکام نے PIA کی کریڈٹ لمٹ بڑھانے کی بھی تصدیق کر دی ہے۔ PIA اور PSO میں مذاکرات کی کامیابی کے بعد اہم پیش رفت سامنے آئی ہے اور وہ پیش رفت یہ ہے کہ کریڈٹ لمٹ بڑھا کر 50 کروڑ روپے کرنے کی تصدیق دے دی گئی ہے۔ اہم خبر ہے پنجاب اسمبلی میں بھرتیوں میں مبینہ بدعنوانی کا مقدمہ۔ عدالت نے پرویز الہی کے جسمانی ریمانڈ میں 2 دن کی توسیع کر دی ہے۔ اہم خبر آپ تک پہنچا رہے ہیں۔ جوڈیشل مجسٹریٹ عمران عابد نے محفوظ فیصلہ سنا دیا ہے اور اینٹی کرپشن نے پرویز الہی کے 12 روزہ جسمانی ریمانڈ کی استدعا کی تھی اور پرویز الہی کے جسمانی ریمانڈ میں 2 دن کی توسیع کر دی گئی ہے۔ عدالت کی جانب سے محفوظ فیصلہ سنا دیا گیا ہے۔ جوڈیشل مجسٹریٹ عمران عابد نے محفوظ فیصلہ سنا دیا ہے اور جسمانی ریمانڈ میں 2 دن کی توسیع کر دی گئی ہے۔ پرویز الہی کے جسمانی ریمانڈ میں 2 دن کی توسیع کر دی گئی۔ جی ہاں، محفوظ فیصلہ سنا دیا گیا ہے اور یہ فیصلہ ہے کہ اپنے نمائندے سلیمان آوان سے پوچھیں گے۔ جی سلیمان۔ آج بالکل جوڈیشل مجسٹریٹ ضلع ادھیکاری عمران عابد نے پنجاب اسمبلی غیر قانونی بھرتیوں پر بدعنوانی کیس پر وزیر اعلیٰ سابق وزیر اعلیٰ پنجاب پرویز الہی کو جسمانی ریمانڈ میں 2 روز کی توسیع کر دی ہے۔ اسی دوران وکیل اینٹی کرپشن نے موقف اپنایا کہ 2 روزہ جو جسمانی ریمانڈ دیا گیا تھا اس میں ظہور الہی روڈ پر واقع 41 لاکھ روپے ریکور کیے گئے ہیں۔ پرویز الہی سے 2 اہم دستاویزات ابھی ریکور کرنا باقی ہیں۔ 12 روز کا جسمانی ریمانڈ دیا جائے۔ اگر ریکوری میں کوئی بے ضابطگی ہوئی ہے تو ٹرائل کورٹ میں اس کو دیکھ لیں گے۔ عدالت نے ریمارک کیے ہیں جس پر پرویز الہی کے وکیل نے بتایا کہ جسمانی ریمانڈ کی مخالفت کرتے ہوئے کہا کہ پہلے جسمانی ریمانڈ کی درخواست میں پیسے ریکور کرنے کا ذکر نہیں تھا۔ یہ 30-40 لاکھ کی رقم چودھری پرویز الہی کے لیے تو کچھ بھی نہیں ہے۔ کسی امیدوار سے پیسے نہیں لیے۔ اینٹی کرپشن والے چودھری پرویز الہی کے گھر کب اور کتنے بجے گئے؟ جوڈیشل مجسٹریٹ نے ریمارک سے کہا کہ دلی میں تحریر کیا ہوا ہے۔ ٹھیک ہے، بہت شکریہ سلیمان آوان ہمارے ساتھ موجود تھے۔ اسلام آباد ہائی کورٹ نے منگل تک نگران دور حکومت میں الیکشن کمیشن کے حکم پر افسران کے تبادلوں کی رپورٹ طلب کر لی ہے۔ جسٹس میاں گل حسن اورنگزیب نے گزشتہ سماعت کا تحریری حکم نامہ جاری کر دیا ہے۔ اہم خبر آپ تک پہنچا رہے ہیں۔ الیکشن کمیشن نے مختلف سیکریٹریز اور IG سندھ کے تبادلے کا حکم دیا ہے۔ الیکشن کمیشن نے چیف کمشنر اسلام آباد اور دیگر کا بھی حکم دیا تھا۔ اس حوالے سے ایک رپورٹ طلب کی ہے۔ اسلام آباد ہائی کورٹ کی جانب سے جسٹس گل حسن اورنگزیب نے گزشتہ سماعت کا تحریری حکم نامہ جاری کر دیا ہے۔ ملک بھر میں ووٹ کے اندراج، منتقلی اور درستگی کا آخری روز۔ عام انتخابات کے لیے ووٹرز فہرستیں آج شام 5 بجے کے بعد منجمد کر دی جائیں گی۔ ووٹ کے اندراج، منتقلی اور درستگی کے لیے الیکشن کمیشن دفاتر آج بھی کھلے ہیں۔ ووٹ کے اندراج، منتقلی، درستگی کے لیے ڈسٹرکٹ الیکشن کمیشن کے دفاتر رابطہ کیا جا سکتا ہے۔ تو ملک بھر میں ووٹ کے اندراج، منتقلی اور درستگی کا آج آخری روز ہے۔
आगे बढ़ेंगे। जहानिया में इस्तेकाम पाकिस्तान पार्टी का पावर शो है। पंडाल में कारकुनों की आमद का सिलसिला भी जारी है। जलसागाह को आने वाले रास्तों को पार्टी परचमों और पार्टी रहनुमाओं की तस्वीरें लगाकर सजा दिया गया है। मजीद डिटेल्स बताएंगे राना वहीद। जी बिल्कुल, जो है यहाँ पे आज इस्तेकाम पाकिस्तान पार्टी जो है वो अवामी पावर शो करने जा रही है और यहाँ पे कारकुनों की आमद का सिलसिला भी जारी है। इस वक्त मैं मौजूद हूँ स्टेडियम है ये जहानिया का, जो कि तहसील है खानेवाल की, जहाँ का आज इन्होंने चुनाव किया है। और ये पहले शो के अंदर देखना ये है कि कितने लोग इकट्ठे कर पाते हैं, क्योंकि उनके इसके बाद भी यके बाद दीगरे बहुत से जलसे जो है उसका शेड्यूल भी जारी उन्होंने कर दिया है। तो आज यहाँ पे स्टेज तैयार कर लिया गया है, तमाम तैयारियां मुकम्मल हैं और इसके साथ अगर देखा जाए तो ये भी दावा किया जा रहा है कि यहाँ पे 50,000 कैपेसिटी है इस स्टेडियम की और आज इनकी जानिब से ये कहा जा रहा है कि आज भर के दिखाएंगे। जहांगीर खान तरीन जो है आज यहाँ पहुंचेंगे, उनके हमरा अब्दुल अलीम खान भी होंगे और मरकजी खिताब वो करेंगे। यहाँ पे आज म्यूजिक का तड़का भी लगाया जाएगा और वही डीजे जो पहले पीटीआई, फिर उसके बाद नून लीग, जमात इस्लामी और अब आईपीपी इस्तेकाम पाकिस्तान पार्टी, क्या माजरा है? कभी कहाँ क्या किसके साथ असल वफादारी है आपकी? सारों के साथ ही है जी वफादारी। तो मजदूरी करनी है, मजदूरी करेंगे तो सिस्टम चलेगा ना। कौन सा आज नया तराना इन्होंने आज नया तराना आ रहा है जी, आईपीपी आएगी मुल्क बचाएगी। वो आईपीपी आएगी मुल्क बचाएगी। आज इससे लहू गरमाएंगे आईपीपी के कारकुनों से। इस वक्त पंडाल की जो सूरत हाल है वो आप देख सकते हैं कि मुकम्मल तौर पर कार्डन ऑफ किया गया है इस पंडाल को। पेनाफ्लेक्स वेज़ा की गई, जिसमें जो मरकजी कायदीन है उनकी तस्वीर जो है वो वेज़ा की गई हैं। और इस सूरत हाल से आपको और जो है आगाह भी करेंगे कि आज आईपीपी किस हद तक जो है वो जलसा कामयाब करेगी या नहीं करेगी, ये तो शाम को पता चलेगा। वक्त है ब्रेक का। एक बार फिर आपको पाकिस्तान लाइव में खुशामदीद कहेंगे। अहम खबर यह है कि रेड जोन में दाखिले की कोशिश पर अमीर जमात इस्लामी इस्लामाबाद को गिरफ्तार कर लिया गया है। जमात इस्लामी के ज़ेर एहतमाम कल अल-कुद्स रैली का इनेकाद भी किया जाएगा। जमात इस्लामी इस्लामाबाद के रहनुमा आज रैली की तैयारी कर रहे थे और उन्हें गिरफ्तार कर लिया गया। अमीर जमात इस्लामी सिराजुल हक ने कल खिताब करना था। कारकुनान जैसे ही रेड जोन में दाखिल हुए तो पुलिस ने कार्रवाई की। पुलिस ने तर्जुमान जमात इस्लामी, अमीर जमात इस्लामी इस्लामाबाद समेत दीगर को अब तक गिरफ्तार कर लिया है। आपको एक बार फिर बताएं कि रेड जोन में दाखिले की कोशिश पर यह गिरफ्तारी की गई है। ये गिरफ्तारी अमीर जमात इस्लामी इस्लामाबाद नसरुल्लाह की है। रेड जोन में दाखिले की कोशिश पर अमीर जमात इस्लामी इस्लामाबाद को गिरफ्तार कर लिया गया है। इस पर मजीद डिटेल से बताएंगे। अभी एक और खबर शामिल करेंगे। गजा में जुल्म और सितम की दास्तान रकम की गई है। इसराइल ने फ़लस्तीनियों पर मजालिम की तमाम हदें पार कर दी हैं। ज़मीनी फ़ौज गजा में दाखिल हो चुकी है। समंदर में बहरी बेड़ों और तैयारों से भी बमबारी की जा रही है। गजा में मोबाइल फ़ोन और इंटरनेट सर्विस बंद है। आलमी इदारे सेहत ने शहरियों के तहफ़्फ़ुज़ और इंसानी रसाई का मुतालबा कर दिया है। तिब्बी अमले समेत दीगर रज़ाकारों से राब्ता मुनक़ता हो गया है। WHO के मुताबिक मरीज़ों की सेहत और तिब्बी अमले की हिफाजत के लिए फ़िक्रमंद हैं। गजा में नुमाइंदगान को भेजे गए मैसेजेस का जवाब नहीं मिल रहा। कोऑर्डिनेटर अक़वाम मुत्तहिदा का कहना है कि मवासलात, तवानाई, खुराक, पानी के बगैर काम जारी नहीं रख सकते। जी हाँ, गजा में जुल्म सितम की दास्तान रकम है। इसराइल ने फ़लस्तीनियों पर मजालिम की तमाम हदें पार कर दी हैं। रारा साहब को लिए चलें। गवर्नर सिंध कामरान टेसोरी इस वक्त मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं। मरियत हो रही है, नाइंसाफ़ी हो रही है, जुल्म हो रहा है, अजाब उनके ऊपर यहूद व नसारा की जानिब से डाला जा रहा है। उसे किसी सूरत काबिल कबूल बर्दाश्त नहीं किया जाएगा। हर मुसलमान और पाकिस्तानी मुसलमान इस पर आवाज़ उठाएगा। सिर्फ आवाज़ ही नहीं उठाएगा, अमली तौर पर उसमें हम हिस्सा भी लेंगे, उनके ख़िलाफ़ खड़े होंगे, क्योंकि ये किसी तौर पे काबिल कबूल नहीं है कि आप मासूम बच्चों को इस तरह शहीद कर दें बग़ैर जवाज़ के। अगर आपको जंग लड़नी है, सरहदों पे लड़ें। आप निहत्ते मासूम फ़लस्तीनी मुसलमान बच्चे बच्चियों को इस तरह से जुल्म का निशाना नहीं बना सकते और इंशाअल्लाह हम नहीं बनाने देंगे। ये पाकिस्तानी कौम और इसके वो गयूर कौम अवाम इस पर ज़रूर आवाज़ उठाएंगे और मैं समझता हूँ कि आवाज़ उठेगी। अगर फिलफौर इसको जंगबंदी ना की गई तो मैं समझता हूँ कि हम फिर बड़ा फ़ैसला भी करेंगे इंशाअल्लाह ताला। बहुत शुक्रिया आप सबका। कराची में गवर्नर सिंध कामरान खान टेसोरी मीडिया से गुफ्तगू कर रहे थे और उनकी जानिब से फ़लस्तीन पर उठाए मजालिम पर बातचीत की गई और साथ ही साथ ये कहा गया कि तमाम आलम इस्लाम को मुत्तहद होने की ज़रूरत है।
अभी हमारे साथ टेलीफोन लाइन में मौजूद हैं सैयद मोहम्मद अली, माहिर हैं बैनुल अक़वामी अमूर के, बराह रास्त हमारे साथ मौजूद हैं। और जो इस वक्त गज़ा में सूरत हाल है और कल से वहाँ पर इंटरनेट सर्विस मुअत्तल है, मोबाइल फ़ोन सर्विस बंद है और कल से वहाँ से कोई ख़बरें नहीं पहुँच पा रही हैं, जिस तरह से वीडियो सामने आ जाती थी। इस तमाम तर सूरत हाल पर बात कर लेते हैं। अस्सलाम वालेकुम मोहम्मद अली साहब, अभी सिचुएशन बिल्कुल डिफरेंट हो चुकी है। करारदाद मंजूर होती है, 120 लोग करारदाद के हक़ में वोट देते हैं, मुतालबात किए जाते हैं, लेकिन अभी तक सीज़ फायर हो नहीं सका है। और उल्टा वहाँ पर सिचुएशन ये है कि अब इंटरनेट भी नहीं है और कोई कॉन्टैक्ट भी नहीं हो पा रहा गजा से। जी बिल्कुल ऐसे ही है। कल रात जो है आप देखें कि 20 दिनों में जितनी बमबारी इसराइली फ़ज़ाइया ने गजा पे की है उसकी शदीद तरीन लहर कल थी। और जितनी शिद्दत कल बमबारी में थी, बैक वक्त तकरीबन 100 उनके लड़ाका तैयारे गजा, जो कि इस्लामाबाद से तकरीबन 1/3 रकबा है जिसका, उस पर मुसलसल रात को बमबारी कर रहे थे। और जिस तरह आपने भी बताया कि पहले तो उनके खुराक, अद्वियात और इस तरह की चीज़ें, पानी वगैरह की पाबंदी थी। कल उनकी बिजली भी बंद हो गई, उनके इंटरनेट और टेलीफोन रवाबित भी बाकी दुनिया से मुनक़ता कर दिए गए। और इससे ये एहतमाल ज़्यादा तक़वियत पा गया है कि दरअसल अब वो अपने जुल्म सितम में मजीद इजाफा करना चाहते हैं और इन हक़ाइक़ को बैरूनी दुनिया से छुपाने के लिए वो इंटरनेट और फ़ोन बंद कर रहे हैं ताकि ये हक़ाइक़ बाकी दुनिया तक ना पहुंच सकें। अलबत्ता कल जो UN जनरल असम्बली में करारदाद मंजूर हुई, अगरचे कि वो नॉन बाइंडिंग है, लेकिन उसमें दो चीजें बहुत वाज़ेह तौर पे सामने आई हैं जो कि आपके नाज़रीन को बताना जरूरी है। देखिए, उस करारदाद का जो मतन है उसमें बुनियादी तौर पे इस बात पे जोर दिया गया कि सिविलियंस को निशाना न बनाया जाए और बैनुल अक़वामी क़वानीन की पासदारी की जाए। लेकिन इतने दो उसूली मौक़िफ़ की भी इसराइल और अमेरिका ने मुखालफत की है और भारत भी ने भी इसमें एब्सटेन किया है। और आप जानते हैं कि जो मगरबी ताकतें हैं वो भरपूर अंदाज में चूंकि इसराइल की पुष्टपनाही कर रही हैं, बल्कि कनाडा ने ये कोशिश की, कनाडा के जो मंदूब थे वहां पे, कि इसमें अग्रेसर जो है और टेररिस्ट डिक्लेयर किया जाए हमास को, जिसका बहुत ही मुदल्लिल और भरपूर पाकिस्तान के परमानेंट रिप्रेजेंटेटिव मुनीर अकरम ने जवाब दिया कि ये हक़ाइक़ से पहलू तही के मुतरादिफ होगा, क्योंकि जो असल मसला है वो 7 अक्टूबर से शुरू नहीं हुआ, वो 50 साल पहले इसराइली जबरो इस्तबदाद और नाजायज कब्जे से शुरू हुआ है, जो कि असल मसले की वजह है। तो अब मैं समझता हूं कि देखिए, इंसानी सूरत हाल तो बहुत खराब है, सिफारतकारी में और आलमी सतह पे तशवीश में तो इजाफा हो रहा है, लेकिन असल जो मसला है जिसमें जंग का मुस्तकबिल और फ्यूचर डिपेंड करता है, वो जंग की दिफाई सूरत हाल है। और असल मामला इसी पे डिपेंड करेगा कि हिजबुल्लाह, हमास के साथ साथ जो दीगर तंजीमें हैं, हूती हैं, उनकी किस हद तक इस जंग में हमास को मदद शामिल हाल होती है। क्योंकि जब ज़मीनी हमला करती हैं इसराइली अफवाज और अगर दीगर जो तंजीमें हैं वो उनकी मदद नहीं करती, तो फिर ये जो जीनोसाइड है, जो नस्ल कुशी है, ये अपने बहुत ही फैसला कुन मराहिल में और तकलीफ दे की मामले की इंतहा तक के अच्छा मोहम्मद अली साहब, आपने बताया कि अभी तो ज़मीनी रास्ते से भी वो गज़ा की पट्टी में शामिल हो रहे हैं और समंदरी रास्ते अख्तियार कर रहे हैं, फ़ज़ाई हमले तो 20-25 दिनों से जारी हैं। अभी जंग की क्या नौयत होने वाली है? जब ज़मीनी रास्तों से वो दाखिल होंगे तो उस पर आप क्या समझते हैं, क्या नौयत होगी और उसमें उनको नाकामी का सामना भी करना पड़ सकता है इसराइल को? बहुत अहम सवाल है। देखें, इसके मुख्तसरन 3 पहलू देख लेते हैं। पहली बात यह है कि जो हिकमत अमली है हमास की, वो ये है कि हूती और साथ ही साथ जो हिजबुल्लाह तंजीमें हैं, उनके कोऑर्डिनेशन से तमाम जो इसराइली कुव्वत है उसको गजा के खिलाफ मुज्तमा और कॉन्सेंट्रेट ना होने दिया जाए और शुमाल में लबनान की जानिब और उसके साथ ही साथ वेस्ट बैंक में भी कुछ महाज खोले जाएं ताकि जो इसराइल की दिफाई कुव्वत है वो मुंतशिर हो जाए, सारा प्रेशर उसका गजा पे ना आए। ये तो बुनियादी हिकमत अमली है। अलबत्ता इसराइल की कोशिश ये है कि एक जानिब उसने ये इमेज और इंप्रेशन क्रिएट किया है दुनिया को दिखाने के लिए कि शायद लैंड अटैक करने लगी हैं, लेकिन ज्यादा चांसेस इसके हैं
کہ وہ ٹینک یا توپ خانے کا استعمال کرنے کے بجائے اسپیشل فورسز کمانڈوز کے ذریعے ان سرنگوں میں داخل ہونے کی کوشش کریں گے جہاں پہ حماس نے اپنے موجود ہے اور اس کے اسلحے کے ذخائر ہیں، اور وہاں پہ زہریلی گیس استعمال کر کے ان کو بے ہوش یا ہلاک کرنے کی کوشش کریں گے. یہ زیادہ لائکلی ہے چانسز اس نوعیت کی یہ جنگ ہوگی. بہت بہت شکریہ. سید محمد علی ہمارے ساتھ موجود تھے، ماہر ہیں بین الاقوامی امور کے، اور بہت پریسائزلی تمام تر سچویشن کو انہوں نے ایلیبوریٹ کیا ہے. جس طرح سے انہوں نے کہا کہ جو زمینی جب راستے سے وہ داخل ہونے کی کوشش کر رہے ہیں جو کہ ہو بھی چکے ہیں سمہاؤ، اس کے بعد بالکل جنگ کی نوعیت مختلف ہو جائے گی. حماس کے ٹھکانوں کو بھی ٹارگٹ کیا جا سکتا ہے. مزید بھی بات کریں گے اور ملک میں جو عام انتخابات کی صورتحال ہے اس پر بھی ماریا ڈیٹیل بتائیں گے، لیکن ابھی ایک بریک. ویلکم بیک ناظرین. اب کچھ انتخابات کی بات کی جائے تو ملک میں عام انتخابات کے لیے 28 جنوری 2024 بروز اتوار کی تاریخ متوقع ہے. ذرائع کے مطابق الیکشن کمیشن سپریم کورٹ کو تحریری طور پر آگاہ کر دے گا. حکومتی ذرائع کا بتانا ہے کہ الیکشن کمیشن کی طرف سے مجوزہ تاریخ پر انتخابات کرانے کی تیاریاں شروع کر دی گئی ہیں. تو تیاریاں شروع کر دی گئی ہیں، متوقع ڈیٹ بھی دے دی گئی ہے. 28 جنوری کی یہ ڈیٹ ہے جو کہ اتوار کا دن بتایا جا رہا ہے. جی ہاں، الیکشن کمیشن کی طرف سے انتخابات کی تیاریاں بھی شروع ہو چکی ہیں اور استحکام پاکستان پارٹی آج پاور شو بھی کر رہی ہے. مختلف سیاسی جماعتیں بھی ایکٹیو نظر آ رہی ہیں. اس حوالے سے نون لیگ بھی اپنا ایک پاور شو کر چکی ہے اور تمام سیاسی جماعتیں الیکشن کے حوالے سے نئی حکمت عملی بھی بنا رہی ہیں. ابھی بات کریں گے آج کے پاور شو کی. تو استحکام پاکستان پارٹی کی جانب سے جہانیہ میں پاور شو کا انعقاد کیا گیا ہے. کارکنوں کی آمد کا سلسلہ شروع ہو چکا ہے. جلسے میں جہانگیر ترین اور علیم خان سمیت دیگر رہنما کارکنوں سے خطاب کریں گے. منتظمین نے دعویٰ کیا ہے کہ جلسہ گاہ میں 20,000 سے زائد کرسیاں لگائی گئی ہیں. اسی حوالے سے مزید تفصیلات جانیں گے. گوہر رحمان اس وقت جلسہ گاہ میں موجود ہیں، ان سے مزید صورتحال جانیں گے، احوال جانیں گے. جی گوہر بتائیے گا. جی بالکل، پاکستانی سیاست کی نئی سیاسی جماعت استحکام پاکستان پارٹی باضابطہ طور پر جنوبی پنجاب سے اپنی عوامی سیاسی رابطہ مہم کا آغاز کرنے جا رہی ہے. اس وقت ہم جہانیہ کے اسپورٹس گراؤنڈ میں موجود ہے جہاں پر استحکام پاکستان پارٹی آج اپنا پہلا باضابطہ طور پر پاور شو کرنے جا رہی ہے. کہا کہ اس وقت دروازے کھول دیے گئے ہیں، تمام جو کارکنان ہیں ان کی آمد کا سلسلہ بھی شروع ہو گیا ہے. خاص طور پر خواتین کے لیے بھی الگ پنڈال بنایا گیا ہے اور منتظمین کے مطابق جلسہ گاہ میں 20,000 سے زائد کرسیاں جو ہیں وہ لگائی گئی ہیں. میرا کیمرہ مین آپ کو دکھائے گا کہ کارکنان کی آمد کا سلسلہ اس وقت شروع ہے. سٹیج بھی تیار کیا گیا ہے. سٹیج کے اوپر بھی ہم یہ دیکھ سکتے ہیں کہ یہاں پر بڑی جو سکرین ہے وہ بھی لگائی گئی ہے. ساؤنڈ سسٹم بھی لگا دیا گیا ہے. پارٹی کے کارکنان سمیت جو مرکزی قیادت ہے آج کے جلسے کی کامیابی کے حوالے سے پرجوش ہے. جی تو گوہر ہمیں اپڈیٹ کر رہے تھے. ہمارے ساتھ بیورو چیف فیصل آباد اسما ملک موجود ہے. اسما ملک، متوقع جو ڈیٹ ہے انتخابات کی وہ دے دی جا چکی ہے، اس کے بعد ہم دیکھ رہے ہیں کہ سیاسی ہلچل بھی شروع ہو چکی ہے. چیئرمین سینٹ صادق سنجرانی نے ماڈل ٹاؤن میں ملاقات بھی کی ہے. کتنی امپورٹنٹ یہ ملاقات ہے؟ اگر ہم الیکشن کے حوالے سے بات کریں تو اوبیسلی 28 تاریخ جو ہے وہ ایکسپیکٹڈ ہے الیکشن کی، 28 جنوری. اور اگر ہم فیصل آباد کے حوالے سے بات کریں تو فیصل آباد میں ابھی تک جو ہے وہ پی ایم ایل این کی طرف سے تو چلے انتخابی مہم ہمیں نظر آ رہی ہے. ان کے بہت سارے حلقے ایسے ہیں جہاں پہ ان کے 1 سے 2 سے زیادہ جو امیدوار ہیں وہ الیکشن کے لیے پروٹیسٹ کر رہے ہیں ٹکٹ کے لیے. لیکن ابھی تک جو پی ٹی آئی کے حوالے سے ہم بات کریں تو 9 مئی کے بعد سے جو حالات بنے ہیں وہاں سے فیصل آباد سے پی ٹی آئی کا تقریباً جو ہے وہ صفایا ہو چکا ہے. اور یہاں پہ جو شہر کے 4 قومی اسمبلی کے حلقے ہیں وہاں پہ پی ٹی آئی کے پاس ایک بھی امیدوار نہیں ہے. این اے 101 سے فیض اللہ کموکا چھوڑ چکے ہیں. این اے 102 سے فرق حبیب جو ہے وہ چھوڑ چکے ہیں. این اے 103 سے جو ہے وہ شیخ خرم چھوڑ چکے ہیں. اور این اے 104 یہ فیصل آباد شہر کا آخری حلقہ ہے جہاں سے راجہ ریاض بھی پی ایم ایل این میں جوائن کر چکے ہیں. یہ چاروں امیدوار جو ہیں ان میں سے راجہ ریاض تو پی ایم ایل این میں ہے، فرق حبیب نے استحکام پاکستان پارٹی کو جوائن کیا ہے، اور شیخ خرم اور فیض اللہ کموکا جو ہیں وہ ابھی تک انڈیپینڈنٹلی انتخابی مہم چلا رہے ہیں. لیکن پی ٹی آئی کے ٹکٹ پہ، پی ٹی آئی کے پلیٹ فارم پہ جو ہے وہ کوئی بھی امیدوار ہمیں نظر نہیں آ رہا. اور پی ایم ایل این کے حوالے سے جی اچھا یہ بتائیے گا اجمل کہ آئی پی پی یہاں پہ کتنا اسٹرانگلی سٹینڈ کرتی ہے، ان کے آنے سے کیا کوئی چینج نظر آئے گا یہاں پر؟ جی آئی پی پی کے حوالے سے اگر ہم بات کریں تو تقریباً کوئی 2 مہینے پہلے آئی پی پی نے فیصل آباد ڈویژن پہ سابق صوبائی وزیر ہیں اجمل چیمہ، ان کو جو ہے وہ فیصل آباد ڈویژن کا پریزیڈنٹ جو ہے وہ نامینیٹ کیا. ٹھیک ہے اجمل ملک، آپ سے ایک بار پھر رابطہ کریں گے، ایک بار پھر اپنے ناظرین کو براہ راست لیے چلے. نگرانہ شمشاد اختر اس وقت پریس کانفرنس کر رہی ہیں.
ونس اگین ویورز ویلکم بیک ٹو پاکستان لائیو. ابھی بات کریں گے ملک میں عام انتخابات کے حوالے سے. تو 28 جنوری 2024 بروز اتوار کی تاریخ متوقع ہے. ذرائع بتاتے ہیں کہ الیکشن کمیشن سپریم کورٹ کو تحریری طور پر بھی آگاہ کر دے گا. حکومتی ذرائع کا کہنا ہے کہ الیکشن کمیشن کی طرف سے مجوزہ تاریخ پر انتخابات کرانے کی تیاریاں بھی شروع کر دی گئی ہیں. تمام تر سچویشن پر بات کر لیتے ہیں. ہمارے ساتھ موجود ہیں افتخار فردوس, ڈائریکٹر KP کے ہیں. السلام علیکم افتخار صاحب. خیبر پختونخوا کی بات کریں تو اب کچھ وقت پہلے وہاں پر حالات اور تھے. ابھی آپ کیا سمجھتے ہیں کہ 10 سال سے وہاں پر PTI کی گورنمنٹ تھی, ابھی وہاں پر کس جماعت کا آپ کو لگ رہا ہے پلڑا بھاری ہے, اور وہاں پر گراؤنڈ ریالٹیز کیا ہیں سیاسی طور پر؟ آپ گراؤنڈ ریالٹیز کی باتیں کریں, اور جیسے آپ نے ذکر کیا پچھلے 2 ادوار کا کہ 10 سال سے PTI کی حکومت ہے, لیکن obviously اب حالات جو ہے وہ بدل چکے ہیں. اس ٹائم پر ہم سیاسی جوڑ توڑ کا ایک سلسلہ دیکھ رہے ہیں جس میں 2 ڈومیننٹ کمپوننٹس جن کا پچھلے KP کے جتنی بھی, چاہے وہ لوکل گورنمنٹ کے ہو چاہے جنرل الیکشنز ہو, دونوں ایک دوسرے کے ساتھ مقابلے میں رہے ہیں, وہ JUI اور PTI. تو obviously PTI 2 حصوں میں بٹ چکی ہے. اس میں سے PTI پارلیمنٹیرینز اور آلموسٹ ان کے پاس 20 سے لے کر 25 تک وہ الیکٹیبلز موجود ہیں, پرویز خٹک اور محمود خان جو 2 فارمر چیف منسٹرز ہیں ان کی سربراہی میں. لیکن حالیہ دنوں میں ہم نے دیکھا کہ obviously JUI نے اپنے کارڈز جو ہے وہ کھلے رکھے ہیں, اور PTI کے ساتھ جو ہے ان کی ملاقاتیں جو ہے وہ شروع ہیں. دیکھتے ہیں اس الحاق سے کیا نکلتا ہے, یا آیا اس سے کچھ بات نکل کے آتی ہے, کیونکہ ملاقات کے بعد جو باتیں تحریری طور پر نکل کے آئی ہیں اس میں ایسا لگتا نہیں ہے کہ اس قسم کی کوئی سیٹ ایڈجسٹمنٹ یا پولیٹیکل الائنس کی بات ہو رہی ہے, بلکہ ایک دوسرے کے مینڈیٹ کو رسپیکٹ دینے کی بات ہو رہی ہے. لیکن اگر آپ گراؤنڈ ریالٹیز کی طرف جو ہے وہ دیکھیں تو obviously جو پچھلے حکومتوں کا یہاں پر ایک انفلوئنس تھا وہ ابھی تک سیٹل نہیں ہوا, اور جو بھی سیاسی مخالفین ہیں, کیونکہ ٹائم کی کلیئرٹی نہیں تھی, جس طرح بتایا گیا کہ 28 جون جو ہے ذرائع سے بتایا گیا, اور سپریم کورٹ کے اندر 2 دنوں کے اندر ڈیٹ دینی بھی ہے, لیکن ابھی تک بھی الیکشن کمیشن نے باضابطہ طور پر الیکشن کا اعلان نہیں کیا. لیکن جوڑ توڑ کر سلسلہ جو ہے وہ اس ٹائم پر بھی جو ہے وہ جاری ہے. اگر ہم پچھلی جو بائی الیکشنز ہیں ان کے طرز عمل پہ چلیں تو obviously انڈیپینڈنٹ کینڈیڈیٹس کا ایک رجحان سامنے دیکھنے میں آ رہا ہے, اور وہ انڈیپینڈنٹ کینڈیڈیٹس جو PTI کے ٹکٹ سے نہیں لڑ سکتے ان کا پلڑا جو ہے وہ. اچھا افتخار صاحب, آپ کہہ رہے ہیں کہ کوئی جوڑ توڑ بھی ہو رہے ہیں وہاں پر, الحاق بھی ہو سکتے ہیں آنے والے دنوں میں, جیسے JUI فیب بہت متحرک ہے, تو پرویز خٹک صاحب بھی وہاں پر ہیں, ان کا کیا سٹیٹس ہے؟ آپ کو لگ رہا ہے کیا PTI سے ہی کچھ شاخیں نکل سکتی ہیں جو KPK میں آپ کو لگتا ہے کہ سرایت کر جائیں گی؟ دیکھیں اگر آپ خیبر پختونخوا کی سیاسی صورتحال دیکھیں تو اس میں جو سوئنگ ڈسٹرکٹس ہیں وہ سینٹرل KP میں آتے ہیں, جو زیادہ تر اربن سینٹر ہیں یعنی شہری علاقے ہیں. جن پارٹیوں کا رجحان سینٹرل خیبر پختونخوا جس میں سوابی, مردان, پشاور, کیونکہ پاپولیشن کا انفلکس اور فلکس بھی انہی ایریاز کے اندر ہے, اور obviously وہاں پر پرویز خٹک اور PTI کے جو پچھلے کارکن تھے جو PTI پارلیمنٹیرینز کیسا ہیں, ان کا ایک گٹ جوڑ جو ہے وہ موجود ہے, اور ان کا انفلوئنس بھی ہے, انہوں نے وہاں پر کافی ترقیاتی کام ہے, تو ان کو انٹائر طور پر نیگیٹ نہیں کیا جا سکتا. لیکن جہاں تک جو نئے ضم شدہ علاقے ہیں, جو پچھلے قبائلی علاقے ہیں, اور خیبر پختونخوا جو ساؤتھ آف KP ہے, obviously ریلیجس پولیٹیکل پارٹیز اور JUI کا کافی زیادہ انفلوئنس ہے, جو PTI کے مقابلے میں اب جو ہے وہ توڑا جا چکا ہے پچھلے ادوار کے اندر. ٹھیک ہے افتخار صاحب, ہمارے ساتھ ہی رہی گا رہنما نون لیگ اختیار ولی بھی ہمارے ساتھ موجود ہیں. السلام علیکم اختیار صاحب. خیبر پختونخوا کی ہم سیاست کی بات کریں, 10 سال سے وہاں پر PTI برسر اقتدار رہی, ابھی وہاں پر ہواؤں کا رخ بدل چکا ہے, اور جوڑ توڑ کی باتیں کر رہے ہیں ہمارے وہاں کے جو ڈائریکٹر ہیں PNN کے, وہ بتا رہے ہیں کہ جوڑ توڑ بھی ہو سکتے ہیں. تو KPK میں آپ کو کیا لگتا ہے کہ نون لیگ ایک دفعہ دوبارہ سے ابھر کر سامنے آ سکتی ہے, یا پھر وہاں پر کوئی الحاق کی طرف جائیں گے آپ لوگ؟ تھینک یو ویری مچ, بہت شکریہ. میاں نواز شریف کی واپسی کے بعد پاکستان کی جو سیاسی صورتحال ہے, پاکستان کی طرح پورے ملک کی طرح خیبر پختونخوا کی سیاست پر بھی اس کا ایک بہت بڑا امپیکٹ پڑا ہے. اور جو یہ گزشتہ 7-8 دنوں میں ہم دیکھ رہے ہیں کہ جس حلقے پر ہمارے پاس 2 امیدوار تھے, اب وہاں پر سٹنگ MPs کچھ PTI کے تھے, کچھ دوسری جماعتوں کے تھے, کچھ PDM میں تھے, کچھ آؤٹ آف PDM ہے. وہ کہتے ہیں کہ ہمیں اگر آپ ٹکٹ دیتے ہیں, اگر آپ ہمیں کنسیڈر کرتے ہیں تو ہم آپ کی جماعت میں آتے ہیں. تو مجھے تو ایسا لگ رہا ہے کہ جو آنے والا الیکشن ہے یہ 1997 کے الیکشن کا ری پلے ہوگا, یا اس سے بھی شاید بہتر ہو. میں ابھی گفتگو ان کی سن رہا تھا, ہر پارٹی اپنا زور لگاتی ہے, کوشش کرتی ہے, لیکن
जहाँ तक परवेज खटक की बात है तो उनके नाम पे भी मजीद सियासत करना कोई आसान नहीं है, बिकॉज परवेज खटक जैसे लोग गुज़श्ता 30-40 सालों से सियासत में है, सियासत में नहीं बल्कि इक्तिदार में है, और हर आए हुए इक्तिदार का वो हिस्सा बन ही जाते हैं किसी न किसी तरीके से, चाहे वो परवेज मुशर्रफ का मार्शल लॉ हो, चाहे वो इमरान खान हो, चाहे वो ज़रदारी साहब की हुकूमत हो। तो मेरे ख्याल में उनको भी मालूम हो चुका है। ठीक है, उनको भी मालूम होगा। बहुत बहुत शुक्रिया इफ्तिखार खान वली साहब हमारे साथ मौजूद थे, रहनुमा मुस्लिम लीग नून, और इफ्तिखार फिरदौस डायरेक्टर KP के भी हमारे साथ मौजूद थे। आज के पाकिस्तान लाइव से इतना ही।